जर बुखार ह मया पीरित के जब गजबे बढ़ जाथे, जगह जगह तब दोनों मयारू घेरी बेरी टकराथे। माँ कसम, I love you. देख टूरी तोर जवानी होगे जी बेहाल, थोकिन मया दे, थोकिन मया दे दे टूरी रे। बाली हवे उमर गुइया, मोला ते बना ले पिया, जब ले दुनों नैना लड़े, तोर बिना नइ लागे जिया। I love you. अउ सुन ना रे, हाँ? जब से ना एदे जीएसटी लगे हवय, तब ले गाय गरुवा मन घलो गोबर नइ देय बने असन। अई, बाबा जी के मोला बहुत पसंद हे। का? नमकीन। हाँ, तोर बर तो लाओं। बहुत दिन से मैं तोर से एक बात पूछना चाहत हूँ। हाँ, पूछ ना। तोला काकरो से प्यार हे? पहली तैं बता, तोला काकरो से प्यार हे? हाँ, हे। हो गेंव दीवाना तोरे मया मा, दिल हो गे मोर चोरी वो। मोहनी सूरतिया मन मा समा गे, बांधे मया के डोरी रे। अइसन समय में जोश से नहीं, होश से काम लेना पड़ी बेटा। गोली मार दूं उस साले ला। सूरज, मैं तोर बिना नहीं जी सकूं। छम छम बोले पाँव के पैरी, खन खन खनके कंगना, चम चम चमके माथे के बिंदिया, तोर मया मा सजना मया हे मोला गा, ये तोर संग ना। दौलत के हवस में तुमन अतेक नीचे गिर जाहू, एला तो मैं कभी सपना में भी नहीं सोचे रहेंव। मोला तो तुमन ला बाप अउ भाई केहे में भी आज शरम आवत हे। अतका जान ले, एक छोटे से चिंगारी पूरा घर ला जला के राख कर देथे। आज के बाद वो टूरा के नाम तोर जुबान पे आइस ना, तो तोर जुबान काट दूं। लूं, हजार बार लूं। सूरज, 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 लो काट लो मोर जुबान। सूरज! मया म कोई छोटे बड़े, अमीर गरीब, नौकर मालिक नहीं होय दाऊ जी। अगर मैं नमक हराम रहितेंव ना, कब से चंदा ला लेके भाग जाय रहितेंव। फेर मैं मया के जंग ला मया से जीतना चाहत हूँ। I love you, I love you, I love you, I love you. I love you, I love you, I love you, I love you. सुनो, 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 गांव के बसंत पंचमी के मेला, जे काली दिन के 2 बजे उद्घाटन होही, जेमा हमर छत्तीसगढ़ के सबले बड़े अउ लोकप्रिय गायक भोला रसिया के छत्तीसगढ़ी ऑर्केस्ट्रा के कार्यक्रम रखे गए हवे। मेला एसो धूमधाम से भरही। आप सब्बो झन ला झारा झारा न्योता हे। ओ सुनो, सुनो, सब्बो झन सुनो, भोला रसिया के कार्यक्रम रखे गए हे। ए दे, दूसर के बिहाव म खीर पूड़ी के मजा, अउ अपन बिहाव म उपवास के सजा। अबे, ये तोर बिना गोड़ मुड़ी वाले मोहरा के मतलब का हे? भवानी भैया, मोर कहे के मतलब ये हे, तुलसीराम जइसे हारमोनियम बजइया, सूरज जइसे ढोलक बजइया, अउ आपके जइसे तबला बजइया, मोर जइसे मजीरा ठोकइया, आसपास के 50 गांव म नइये। अबे, ज्यादा होगे। 50 नहीं त 20 गांव कर ले ना भैया। 100 रुपया सही बोले। 100 रुपया नहीं कहाँ हे, 16 आना कथे। बेटा, तोर बबा के जमाना में 16 आना चलत रिहिस हे, अब 100 रुपया चलथे। पैसा कौड़ी ला मार गोली। हमर जइसे उच्च दर्जा के कलाकार के रहते हुए हमर गांव में कोई दूसर के प्रोग्राम, भारी अपमान हे हमर भाई। ये तो बने बात हे, आज पी खा के प्रोग्राम के मजा लेबो। तैं कइसे कलाकार हस? तोला बेइज्जती नइ लगत हे? मैं कलाकार थोड़ी हवं, मैं तो कलाकार बने हवं ओकर बर, ताकि ओकर जवानी ला निहार सकंव, ओकर कुंवर कुंवर बदन ला छू सकंव, ओकर ओठ, ओकर बोली। हाय! त अब छत्तीसगढ़ी संगीत के दहरा म उबुक चुबुक होय बर तैयार हो जाव। आज के हमर कार्यक्रम के सुप्रसिद्ध गायक, छत्तीसगढ़ के पहचान भोला भाई रसिया आप मन के आगू म आवत हे। कृपया मरो जियो तक ताली बजा के स्वागत करो। भारतीय 36, भारतीय 36, भारतीय छत्तीसगढ़िया हौं मैं, भोला रंगीला बढ़िया हौं मैं। भारतीय छत्तीसगढ़िया हौं मैं, भोला रंगीला बढ़िया हौं मैं। घुमा फिरा के नइ बोलौं रे, चरभटिया रइपुरिया हौं मैं। घुमा फिरा के नइ बोलौं रे, चरभटिया रइपुरिया हौं मैं। भारतीय 36, भारतीय छत्तीसगढ़िया हौं मैं, भोला रंगीला बढ़िया हौं मैं। भारतीय 36। सिलबट्टा के पीसे चटनी, खा ले ना राजा रे, खा ले ना राजा रे, मिक्सी के कोयल हा बाबू, कइसे जर जर बर जाए, मिक्सी के कोयल हा बाबू। हे, नशा पानी करों नहीं, जिनगी हे सादा, काम धाम बाढ़े हवे, चर्चा हे जादा। मोर आगू बनथे कई झन बाधा, सुपर स्टार हों पक्का इरादा। ममा मामी काका काकी बूढ़ी दाई ददा, तुंहर आशीर्वाद ला कइसे करों अदा। जनता जनार्दन तुंहर हे भोला, करम ले बाढ़त हे किस्मत के गोला। भारतीय छत्तीसगढ़िया हौं मैं, भोला रंगीला बढ़िया हौं मैं। छइयां भुइयां ला झन भूलौं, इही हे मोरे महतारी। राजा छत्तीसगढ़िया बेटा, हिट होहूं मैं हर दारी। लंबा लाइन टिकट लेवइया, लंबा लाइन टिकट लेवइया, मंगलू सुखरू गिरधारी। भारतीय छत्तीसगढ़िया हौं मैं, भोला रंगीला बढ़िया हौं मैं। एती ओती सबो जगह सब मोर फैन हे, कलाकारी जिनगी इही सुख चैन हे। मानथों रिस्की फिल्म के लाइन हे, थोड़ा से विस्की, थोड़ा से वाइन हे। ऊपर वाला लिख के भेजे हे किस्मत, मोर जइसे हीरो के हे बड़ कीम्मत। मोला खिसकाय कोनो नइ हे हिम्मत, वा रे मैं, वा रे मैं, वा रे मैं। भारतीय छत्तीसगढ़िया हौं मैं, भोला रंगीला बढ़िया हौं मैं। बड़े बड़े उद्योगपति अउ नेता मोरे फैन हे, कलाकारी जिनगी मोरे इही हा सुख चैन हे। ऊपर वाला गॉडफादर, ऊपर वाला गॉडफादर हरदम मोरे साथ हे। भारतीय छत्तीसगढ़िया हौं मैं, भोला रंगीला बढ़िया हौं मैं। भारतीय छत्तीसगढ़िया हौं मैं, भोला रंगीला बढ़िया हौं मैं। घुमा फिरा के नइ बोलौं रे, चरभटिया रइपुरिया हौं मैं। घुमा फिरा के नइ बोलौं रे, चरभटिया रइपुरिया हौं मैं। भारतीय 36, भारतीय 36, भारतीय 36, भारतीय 36। ए ले परा, चुप रे। चल ना, ठीक हे ना? वो सामान ला लेके आ। हाँ, हाँ, चल, चल। भोला भैया, हाँ? आज तो कमाल कर देस भोला भैया। तोर आगू मोहम्मद रफी, किशोर कुमार फेल हे। मैं कमाल कर देंव? हाँ। मोहम्मद रफी अउ किशोर कुमार ला फेल करके ना मोला चना के रुख में झन चघा। तभो भैया, तोर आगू में तो शेख हुसैन, केदार यादव, सुनील सोनी तो फेल हो ही जाही। हाँ। अबे सुन, ये सब ना छत्तीसगढ़ के शान हे, हाँ। अउ इंखर मन से मोर कोई मुकाबला नहीं हे मोर भाई। अरे कोंदा, गोठिया तो सकस नहीं, लपर लपर काबर करत हस तैं? तोर नाम हे ना लपरहा। भैया, एकर कहे के मतलब मैं समझावत हूँ। मोर दृष्टि में तो तैं विश्व के सबले बड़े गायक हस। सुन। सारे सा, सारे सा, सारे सा, सारे सा, रे गा रे, रे गा रे, रे गा रे। ये सब चमचागिरी करत हे भोला, ए मन से बच के रहिबे। ए मन के बात में आबे ता उहू नहीं रह पाबे जेन ते हस। एला कहिथे सही बात करैया। बोल नोनी तैं बोल, मोला अपन कलाकारी के अच्छाई अउ बुराई दुनों सुने के दम हे। कोनो कलाकार तारीफ से ऊपर तो चढ़ सकथे, लेकिन कहूँ घमंड में आगे ना, तो कोन डहार जाके भोसाथे ओला कभू पताच नहीं चले। बोल, अउ बोल। हमन तोला बड़े गायक नहीं समझन, तैं एक मामूली गायक हस। ए टूरी, होश म बात कर, अतेक बड़े गायक के अपमान करत हस। सही बात, अपमान लगत हे तो एकर कमजोरी हे। का हमर छत्तीसगढ़ी कोनो ले कमती हे? सुआ, ददरिया, पंडवानी, करमा का कोनो ले कमती हे? जेन कमती हे समझथस, वो कलाकार भले हो सकत हे, फेर महान नहीं हो सके। ये लड़की के बात में दम हे। छत्तीसगढ़िया ककरो से कम नहीं हे, यही साबित करे बर तो मैं अंग्रेजी धुन में छत्तीसगढ़ी गाना गात हूँ। ये बात ला बताए बर कि आधुनिकता में हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा ककरो ले कम नहीं। आधुनिकता के पीछू भागना हा घलो गुलामी ला नेवता देना हे। हमन तो यही चाहत हन कि भोला रसिया जैसे कलाकार हा हमर लोक कला ला देश विदेश पहुंचाए, छत्तीसगढ़ के नाम जगाए। चलो। मजा आ गया भाई। अरे चुप ना रे लपरहा, लपर लपर मारत रहिथस। फेर कुछ भी बोल भैया, वो टूरी के अरस बरस गोठियाई मोला बने नहीं लागिस। गांव देहात के टूरी अउ वइसे गोठियात रहे, जाना माना संगीत के कोई एक्सपर्ट हो, हैसियत ले ज्यादा फुटानी। लेकिन वो लड़की के बात में दम रहिस। आखिर कब तक हमन दूसर के नकल मार के आगू बढ़बो यार? चुप रे लपरहा, फेर ते चालू हो गे। भैया, एकर कहे के मतलब ये हे कि वो टूरी के कहना 100% राइट रहिस। भले ओकर भाखा हुरपेटे कस रहिस हे, लेकिन ज्ञान के बात रहिस हे। अबे का ज्ञान के बात रहिस हे? न सुर के ज्ञान हे, न संगीत के ज्ञान। वो तो अपन अपन हेकड़ा ही दिखात रहिस हे, हे ना भैया? गांव देहात के आदमी भी संगीत के बारीकी से ज्ञान रखथे, लेकिन अपन ज्ञान के दिखावा नहीं करय। फेर ते चालू हो गे। टूरी के बात हे नहीं भैया, टूरी अच्छा पसंद आ गे तोला। हमला काबर ते उल्लू बनात हस जी। बस, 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 रोक, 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 रोक। कितना टोंगा हेला रे? 10 टोंका। 10 टोंगा? हाँ। ये पीला, जगन्नाथ भगवान से डर। मैं अंबानी नहीं, आम आदमी रे, हैं? मुई भी तो आम आदमी से। ले, ले, 5 टोंगा रख। अरे रख ना। अरे, राम राम जप, प्रभु का नाम ले, चल। घटिया लुकटा। माँ, सोनू घर खेले बर जात हन। ये पीला, कहाँ जात हो रे? सोनू घर खेले बर जात हन। चंपा, हे रंगवती रे रंगवती, हे रंगवती मोर रंगवती। अरे प्राणनाथ। हाँ? ते अइलू ना? हाँ। मुई केतेक बेरा ले तोर रस्ता देखुथी नी। हाँ? बहुत भूख लागुथी बा ना तोके? हाँ। तुई मोर सच्चा अर्धांगिनी आछे रे। हाँ? मोर तकलीफ ला केतका जल्दी तू जान लू गो। चल, जल्दी भात हेर दे, हैं? भात गया भाड़ में। हैं? 2 दिन से तू केने गया था, मेरे को ये बता। हैं? ना बच्चा का चिंता, ना घर का चिंता, ना मेरा चिंता। मैं कितना दुख में हूँ, तेरे को क्या मालूम? आय? हे जगन्नाथ भगवान, हाँ? क्या मेरा बाप का ऐसा आदमी संग मेरा ब्याह कर दिया? मेरा पूरा जिंदगी बर्बाद कर दिया ये मनुष्य, हैं? ए चंपावती, ते चिंता झन कर गो। मैं एक दिन इतना बनेगा, इतना बड़ा कलाकार बनेगा, इतना टोंगा कमाएगा ना कि तू देखना, इतना इज्जत देगा ये मोहल्ला वाला, पारा वाला तेरे को। जिधर से भी तू जाएगी ना, लोग बोलेंगे, "रानी आ गई, रानी आ गई, रानी आ गई।" रानी गोला भाड़ में, मेरा जिंदगी तो पूरा नौकरानी जैसा हो गया है। ए चंपा, मोला एक बार ना गो शहर जान दे, मोय अतका नाम कमाहूँ, अतका नाम कमाहूँ ना, पर ना तब तक तैं थोड़ा सा एवरेस्ट कर लेना वो। एवरेस्ट नहीं कहन गो, तो? एडजस्ट कहेसन। हाँ, एडजस्ट, एडजस्ट, वही, वही, वही। ठीक है, तू हाथ पैर धोई ने, मैं तोर काजे भात हेरुछे। हाँ। ठीक है? हे रोंगोबती रे रोंगोबती। पाँव परत हँव माँ। खुशी रह, कइसे रहिस नवागांव के प्रोग्राम ह बेटा? प्रोग्राम तो सुपर हिट रहिस माँ, फेर एक झन टूरी अइसे बात कर दिस कि मोर दिमाग चकरा गे। कइसे गारी गिल्ला दिस हे का रे? गांव गंवई के टूरी ह संगीत के बारे म का गोठियाइस हवय? उहिच करिस माँ, अउ मोला खिसियात घलो रहिस हे। वो ह कहत रहिस हे, अपन छत्तीसगढ़ी संस्कृति ला कहाँ पश्चिम दिशा म लेके जात हस? अपन माटी, अपन लोक कला ले जुड़, त देश विदेश म नाम कमाबे। बात तो सही कहिस हे बेटा। अइसना तेज तर्रार टूरी ह मोर बहू बन जाही, त तहूँ ला सुधार डारही अउ मोर घर ला घलो सुधार डारही। अब मैं तो परन कर डरे हूँ कि कोनो लोक गायन के गुरु ले सीख के अब मैं लोक गायन शुरू करहूँ। फेर गुरु कोन ला बनाए जाए, इही तो समस्या हे। तोर बाबूजी जियत रहिस, त चारभाठा के हीरालाल शास्त्री गुरुजी ह ओखर से मिले बर घेरी बेरी आवत रहिस, तैं उही ल गुरु बना। तैं झटकुन मोर समस्या ल हल कर देस माँ, मैं काले ओखर से मिले बर जाहूँ। 12, 12, 12, 12, 12 तिया 36। 12, 12, 12, 12 तिया 36। 12, 12, 12, 12, 12 तिया 36। 12, 12, 12, 12, 12 तिया 36। सारे सा, सारे सा, सारे सा, सारे सा, रे ग रे, रे ग रे, रे ग रे। गलती से सही घर में आ गयो, तइसे लागत हे। ये हीरालाल शास्त्री गुरुजी घर हे का? गुरुजी घर में हे? हव, इहिच हे। तैं तो उही हच ना, जेन ओ दिन मोला खिसियाए रहे। फेर तैं इहाँ का करत हस, तेन ला बता। ये तोर पूछे के लायक बात नो हे। तैं काबर आहस, तेला बता। मैं ना, मैं गुरुजी करा ना लोक संगीत सीखे बर आए हंव। ए देख, झोला म नरियर लेके घलो आए हंव। ए देख। तैं सूट पहिन के छत्तीसगढ़ी लोक गायन सीखे बर आहस? फेर बाबूजी ले तो आज नइ मिल पाबे, तैं काली आ जा। वाह, थोड़ा सुन तो लो। ओ स्वीटी जी, ओ डॉली जी, ओ कैटरीना जी, ओ झकली जी। चल हट। अरे झकली नहीं, जैकलिन कहत रहेंव, जैकलिन। बाबूजी, एखर मतलब ये गुरुजी के बेटी हे, हैं? बेटा भोला रसिया, इही घर में तोर जिनगी के मकसद पूरा होही। ये घर में तोला सुख मिलही, संगीत मिलही, अउ जीवन संगिनी मिलही। यस! जाके अपन बाबू ल कहि दे, एक बने सुर के गवैया, भोला रसिया, खुद ओखर चेला बने बर पधारे हे। सिर्फ सुर ह बने रहे ले काम नी चले, वो असुर नहीं होना चाहिए। फेर बाबूजी तो आज नहीं मिल पाही। तैं काली आ जा। ओ दीपका, काहे करीना कि प्रियंका, ओ धुसका, धुसका, अनुष्का। आ जा, बाबूजी तोर इंतजार करत। ये दे। ये दे। बस, बस, बस। भोला, आ, आ बेटा। वाह रे मोर बोरे बरा, घूम फिर के मोरे करा। चार दिन ले तोर परीक्षा लेत रहेंव बेटा, कि तोर अंदर सीखे के ललक, धीरज, लगन अउ मेहनत करे के क्षमता हे कि नहीं। फेर वाह, पास हो गेस बेटा। रंत धा, रंत धा, रंत धा। बेटा, चार दिन तक ते रंग रंग के भेष बदल के दिखे के कोशिश करे। आज सही ड्रेस में आए हस त तोला सिखाहूं, पक्का सिखाहूं। वाह, तिरक धा, तिरक धा, तिरक धा, वाह। देख बेटा, संगीत वो हे, जे हा कान में खुसर के हार्ट में लगथे, ओला कथे संगीत। अउ ये मन मोर संगीत के सब चेला हे। ओ हरे हारमोनिया वाला, ओ हरे भवानी तबला उस्ताद, ओ हरे मंजीरा वाले बिल्लू चिकनिक वादक। ऐसे तालमेल बइठथे बेटा। किनिक, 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 दि, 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 दिनिंग, चिकनिक, दि, दिनिंग, दि, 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 दिनिंग, चिकनिक, दि, दिनिंग। इही तो संगीत हे बेटा। अब ते मान ले हस गुरु, त हो जा ते शुरू। ये दे। ये दे। वाह, वाह। तिरकधा, तिरकधा, तिरकधा। ए जी, ए जी, ए जी। हाँ। ईंटा के धरमी घर और काम करमी। वाह, ये बच्चा को मैं धरूंगा तो प्रैक्टिस कौन करेगा रे? तोर प्रैक्टिस के छाड़, मोके घर और काम कर बर आछे, नहीं तो मुई खाना नहीं बनाए। वाह, तेरे खाना के चोकोल्लस में मेरा गाना बजाने का वाट लग जाएगा रे, हैं? ये चंपा, मैं तेरे को एक कथा बोल देता हूँ ना रे, तू बात बात में ना मेरे को खाना के लिए ब्लैकमेल मत किया कर। मुई तेरे को ब्लैकमेल कर रही हूँ कि तू ही मेरे को कर रहा है, हैं? शादी से पहले तो खूब मेरे को बोला, मुई तेरे लिए चांद तारा सब तोड़ के लानूंगा बोल के। तू ही तो 8 साल हो गया, चार चार ठोक बोचा दिया मेरे को। आठ आने का एक ठोक मेरे को गुड़ाखू दिया क्या खरीद के? अरे मेरा ब्यूटीफुल, गुड़ाखू करने से कैंसर हो जाता ना पगली, इसलिए तेरे को नहीं दिया। मेरा माँ बाप क्या सोच के तेरे साथ मेरा शादी किया? वो साला कोलू ठीक था। कोलू मेरे को बोलता था, मुई तेरे को बहुत पसंद करता हूँ, मुई तेरे को रानी बना के रखूंगा। लेकिन मोर दिमाग खराब हो गया, मुई साला तेरा पीछे दीवानी हो गई। अरे पागल, तेरे और मेरे बीच में कोल्लू कहाँ से आ गया रे? अरे कोल्लू तो तुम दोनों के बीच में शुरू से है ना। ये कोल्लू, तू मेरा बचपन का संगवारी है भाई। हाँ। इसको बता कि मैं एक दिन बड़ा कलाकार बनूंगा कि नहीं बनूंगा? पक्का बनेगा। समझा इसको, समझा तू। देख, मुई समझाता हूँ। समझा। हाँ, मुई समझाता हूँ। देख चंपा रानी, मेरा मतलब चंपावती। हाँ। मुई तेरे को कितना बोला था कि तू मेरा से शादी कर, ये पगला के चक्कर में मत रहे। अभी तू रोएगी तो क्या फायदा है तेरे को? मुई काय करबी, मेरा दिमाग में गोबर भरा है। अरे तेरा दिमाग का गोबर तो साफ हो गया, लेकिन इसका दिमाग का भूसा साफ नहीं हुआ ना। ये कोल्लू, तू इसको मेरे खिलाफ समझा रहा है कि भड़का रहा है बे? ए भाई, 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 मैं इसको समझा रहा हूँ। अच्छा। हाँ, ए चंपा, देख, एक काम करते हैं, है ना, मेरा पहचान का एक फैक्ट्री है, है ना, इसको वहाँ काम में लगा देते हैं, ठीक है? पूरा हफ्ता काम करेगा और संडे का संडे पैसा धर के घर में तेरे पास आएगा। ये नहीं चलेगा रे, ये नहीं चलेगा, हैं? मुई अपनी चंपा से 7-7 दिन नहीं दूर रह सकता। ये बिचारी का ख्याल कौन रखेगा रे? अरे, मुई थिबा ना। हैं? मुई ख्याल रखेगा ना इसका। हाँ, इसको जब भी अगर इसका आँखी में आंसू आएगा ना, तो मुई प्यार से इसका आंसू पोंछूंगा। हाँ। हाँ, इसका काम कर कर के अगर इसका हाथ गोड़ तकलीफ करेगा ना, हाँ। तो मैं इसका गोड़ भी दबाऊंगा, ऐसा। हाँ। हाँ, और ज्यादा तकलीफ होगा ना, हाँ। तो मैं इसको प्यार से अपना कंधा का सहारा दूंगा। हाँ। ए, कोलू, मुई तेरा बात सुन के कोलू, मेरा मोरा भाई मेरे को याद आ जाता है। भाई ना, भाई ना, भाई ना। अरे, अरे शीला जी, ओ मीना जी, ओ गमला जी। का? कमला कहात रेहेंव। ते जतका नाम लेवत हस, यहाँ वो नाम के कोनो नइ हे। मैं तुही ल बलात रेहेंव। मैं तोर नाम नइ जानव ना, वइसे का नाम हे तोर? मोर नाम जाने के तोला कोनो जरूरत नइ हे। ते संगीत सीखे बर आय हस, सोझ बाय संगीत सीख। अउ ए का हे? लौकी, तरोई, फूलगोभी, पत्ता गोभी, करिया बरबट्टी, हरियर बरबट्टी, धनिया पत्ती, हमर बारी के। अउ अम्मा ह ना झोला के तरी म अदौरी बरी घलो रखे हे। त एकर का करों? अपन दूल्हा बर बनाबे। चल अपन काम बुता ला कर। सोझ बाय बोला नहीं गऊ, भारी टेड़गा बोलथे यार ए ह। भोला, कर्मा। ओ दिन सिखाए रहेंव ना बेटा, करमताल के गाना, धक तिक धिन्ना, तक धिन्ना, तक धिन्ना, तक धिन्ना। बइला ला ढील देबे धान खाही गा, बइला ला ढील देबे धान खाही गा, कइसे धान खाही रे अलबेला मोर, तोरे खातिर बर मोरे जान जाही, मोरे जान जाही रे अलबेला मोर, तोरे खातिर बर मोरे जान जाही। शाबाश। बुधियारिन सुन तो, ए बुधियारिन, सुन तो वो। ये दे, माँ ह ना ठेठरी खुरमी बना के भेजे तुम्हर बर। का हे, जब ले गुरुजी करा मैं संगीत सीखत हों ना, मोला घर के छोटे मोटे काम ला कर लेन दे कर। हमर गुरुजी ह संगीत के शिक्षा के दान देवत हे, फेर अपन सेवा करे के मौका ल नइ दे, नइ दे नहीं। तेखरे सेतिर मंटोरा, घर के छोटे मोटे काम ला कर लूहूं, त मोरो मन जुड़ा जही। हाँ, वइसे दुलौरिन तैं ये बता, तैं पढ़े कहाँ तक हस? पार्वती, पार्वती नाम हे मोर। मैं तो जानत रहेंव भई, तोर मुँह सुनना चाहत रहेंव, तेखरे सेतिर पूछत रहेंव। बदमाश। भोला तो जोंक बन के चिपक गे गुरुजी संग। एखर कुछ कर गुरु, नहीं तो पूरा रस ल चुहक लिही। तैं का पाबे, कांदा? जोंक ऊपर अइसे नमक डारहूं, तब सारा बेटा ला पता चलही। सांप के फन ले पाछू के दुवारी ले नइ खुजना चाहिए। बिरना, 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 अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै बिरना। अउ माटी कहे मोला धीरे धीरे रौंदबे जी। कुम्हरा। कुम्हरा। अउ एक दिन अवसर आही रे कुम्हरा। हो, एक दिन अवसर आही रे कुम्हरा। एक दिन अवसर आही रे कुम्हरा, मैं ह रौंदहंव तोला। अरे बिरना रे चोला तन एक दिन होइहै बिरना। सुर, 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 सुर ला। अरे दाई, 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 कहाँ हो? ए दाई। बिहनिया बिहनिया ले चंडाल चौखड़ी मन कोन कोती ले आवत हे? तोर तबियत तो ठीक हे ना वो? अइसे काबर पूछत हस रे? आज रात के सपना देखे हंव दाई, तोर तबियत भारी खराब हे, तोला भारी जर चढ़े हे। हव दाई, अउ तभो ले तें ह ना अमटहा म जिमी कांदा ल रांध के खवात हस वो। अत रे रोगहा हो, तुंहला अमटहा जिमी कांदा खाय ल हे त मोला काबर बीमार पारत हो रे? सोज बाय नी कहे सकों जिमी कांदा रांध दे कहिके। ले ना, जान डरे त खवाबे नहीं, अब अमटहा जिमी कांदा ला। यहाँ बिहनिया बिहनिया रे। खवा दे माँ, खवा दे। नहीं त इमन ना थारी लोटा लेके हमरे घर में आके बस जाही। मैं नहा के आथंव तरिया कोती ले, त फेर खवाहां। हाँ? हाँ। अउ हमर सुर सम्राट, कइसे चलत हे तुंहर ट्रेनिंग? ट्रेनिंग तो बढ़िया चलत हे यार। गुरुजी ह ना नान नान कन बात ला एकदम बारीकी से सिखाथे। चल धर बे। अउ गुरुजी के बेटी तोला काय सिखावत हे? धीरे धीरे आँखी ले उतर गे करेजा भीतरी, चिटको भान नइ हे मोला। अबे, वो हमर सम्राट ला का सिखाही? हमर सम्राट तो ओला सिखात होही। बात एकदम आगू निकल गे। बता ना। अब मोर तरफ से तो अब पूरा मामला सेट हे। ओखरे हाँ के इंतजार हे। सर, नमस्कार। सर, आप मन मोला बलाए? हाँ कल्लू, ये नया आदमी ये कोन हे? सर, वो मोर बचपन के दोस्त हे अउ बहुत अच्छा कलाकार भी हे सर। ओह, कलाकार है? हाँ सर। तभी देखो कल्लू, तुम अपने दोस्त को यहाँ से ले जाओ, वह यहाँ काम नहीं कर पाएगा और हम नहीं चाहते कि कोई हमारी फैक्ट्री में बेमन और मजबूरी से काम करे। सर, वो अभी नवा नवा हे, कुछ दिन में ओकरो मन लगने लग जाही सर। नहीं कल्लू, वह कलाकार है और कलाकार अपनी कला के बिना मर जाता है। उसे ले जाओ। ठीक है सर। चिड़िया उड़ी, कोयल उड़ी, सब उड़ी गेला रे, सब उड़ी गेला। बाबूजी आ गए। ए लो जाओ, अंदर जाओ, खाओ, तुम लोग के लिए। जाओ बेटा, जाओ। हे चंपावती रे चंपावती। तू इतना जल्दी कैसे आ गया गो? देख, मैं तेरे लिए क्या क्या लाया हूँ। बाबा स्नेक। स्नेक का मतलब तो सांप होता है जी। हाँ। स्नेक नहीं, स्नैक्स। स्नेक? अच्छा, स्नैक्स। हाँ, बता, तू बादाम खाएगी, सेब खाएगी, गुजिया खाएगी, क्या खाएगी? मुई सब खाऊंगी। तू ही पहले इटा बता, तू इतना जल्दी कैसे आया? वो चंपा, वो क्या करू छु? हैं? सही सही बता ना तुई। तो बता रहा हूँ ना। मालिक काम से निकाल दिया। हे भगवान, एक ठो काम भी तुई ढंग से नहीं कर सक रहा है। अरे, मालिक मेरे से क्या बोला कि लोला सिंह, तुम एक कलाकार आदमी है, कलाकारी करो, ये सब काम तुम्हारे लायक नहीं है। मेरे को निकाल दिया तो मैं आ गया। हाँ, वो ऐसा कह दिया और तू दांत को निपोर के तू आ गया। तो तेरे को विश्वास नहीं है ना? नहीं है। तो चल कल्लू से पूछ, तू चल। मुई कल्लू से काय के लिए पूछूंगी, हैं? मेरा नोट फटा है तो मुई दुकान वाला को क्या परेशान करने जाऊंगी? हाँ? जब नोट फटा था तो दुकानदार के पास क्यों जाना? जो तैं कहिबे सैया उही मैं करिहौं हो, जो तैं कहिबे सैया उही मैं करिहौं हो, बासी अउ चना के भाजी खाए बर दिहौं। हाँ, दिहौं। दिहौं, बासी अउ चना के भाजी खाए बर दिहौं। वाह बेटा, ए प्रकार से तोर लोक गायन के ट्रेनिंग पूरा हो गे बेटा। मोला खुशी हे, अब्बड़ ध्यान देके कि ते लोक गायन के एक एक बारीकी ला एकदम ढंग से सीखे, ध्यान से सीखे। वाह, वाह बेटा, बहुत आशीर्वाद हे बेटा, बहुत आशीर्वाद। धा तिट्टा, धा तिट्टा, धागे तिट्टा, धागे नागे, चुन्ना कथा पान में डार के खा, पान में डार के खा, पान में डार के खा। जा, आशीर्वाद हे, देश दुनिया में नाम कमा, पैसा कमा, जस कमा, अउ आगे बढ़ बेटा, बहुत आगे बढ़, मोर नाम रोशन कर। जा। तिरकिटा, तिरकिटा, तिरकिटा। देख, का हे, वइसे भी तैं मोर गुरुआइन अस। अगर तैं मोला नइ रोके टोके होतेस, त मोर जइसे उतलइन आदमी ह लोक संगीत नइ सीख पातिस। तेखर सेतिर तहूं ला गोड़ छू के पांव परत हंव। फोकटे फोकट बदनाम करे से कुछु नइ मिलय। अउ गुरु ला गुरु दक्षिणा देल पड़थे। गुरु दक्षिणा? त का गुरु दक्षिणा लेबे ललचिहिन गुरुआइन? जतका तोर हैसियत हे, वोतके दे दे। मोर हैसियत? मोर हैसियत तो काहीं नइ हे भाई। मही हंव, मोही ले ले। अरे, तोला का करूं मैं? न लिपे के, न पोते के। ए, मैं लिपे, पोते, बहारे, निमारे, रपोटे, सपोटे, सबके काम आथंव। आजमा के देख ले। तोर इही हरकत ना मोला पसंद नइ हे। जतर खतर गोठियात रहिथस। अतका हिम्मत हे? आजमा के देख ले, बहुत हे। ले दिखा फेर। पक्का? हाँ। दिखाओं? दिखा। मुआ! अरे, अरे रुक, भोला। देखो साले, आज तो छोड़ूं नहीं। अरे, हाँ। देख बेईमान ला, जेन थारी में खाथे, उही में छेदा करत हे। अरे यार, मैं तो पूरा थारी ला अपन घर म लेगे के जुगाड़ में हंव। तोला कुछ पिरात हे का? पिरात हे। त पिरान दे। गुरुजी के चीज ला चुरावत हस अउ पूछत हस, पिरात हे? अभी बतावत हंव का होथे। साले हो, मोला मारे बर आए हो? पकड़ के बताओ मोला। अरे पकड़, अरे, अरे, अरे। पकड़ो, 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 पकड़ो ना, पकड़ो ना बे, यार, पकड़ो। आओ ना बे, बिच्छू, आ, आ बेटा, आ, आ, आ। यार। झूला के झूल, कदम के फूल, आ, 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 आजा, आजा, आजा। आजा, गुड्डू, दोनों। ए बाबू रे, लइका, आजा ना। हैं? अबे, तुमन अइसने पाछू दौड़हू, त कहाँ पकड़ाही? घेर के पकड़ो। कैसे? पास आ गए। आ धर गुड्डू, धर, धर। हाँ। ए डोकरा, करिया चश्मा, दिखत नहीं है बे तोला, भैरा, साले अंधरा। ये धर, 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 धर। नहीं, नहीं, नहीं। नहीं मारो। नहीं। नहीं, नहीं। अबे देखो ना बे। कैसे रे? छुपत हस? तोर में थोड़कन मर्दानगी हावे कि नहीं? ओमन उत्ता धुर्रा तोला मारत हे, अउ ते पलट के मार नहीं सकस। त मैं ओमन ला मारे बर हाथ जैसे उठात रहेंव, तहीं त मना कर देत रहेस ओमन ला झन मार कहिके। मैं ओमन ला बोले रहेंव कि तोला झन मारे कहिके। हत रे, मैं तो कंफ्यूजन में अतेक मार खा गेंव जी। अच्छा, एक बात बता, मैं ओमन ला अभी मारहूं त तोला कोई प्रॉब्लम हे का? नहीं। गऊ? गऊ। भगवान कसम? भगवान कसम। विद्या? विद्या। ईमान से? ईमान से। त फिर देख। अरे ओ कलाकार बंधु हो, थोरकन मोरो सुन लो। अरे तुमन तो अपन कार्यक्रम देखा डरे हो, अरे महूं कलाकार हंव, मोरो कार्यक्रम ला तो देख लो। अच्छा ये बताओ, तुमन कोन से ताल म मार खाहू? कर्मा? अब बिहाव गीत के पार। हाँ, अब नचौड़ी पार। अब पंथी के ताल। बोलो, माफ कर दे भाई। बहुत मारिस रे। पिरात हे। साले ले पंगा लेना महंगा पड़ गिस रे। एकर ले बदला ले बर कुछ सोचे बर पड़ही। ए दाई, पिरात हे। तोर बिना सुन्ना बही घर अउ जगतिया, पाखी बिन जइसे चिरैया। अगमी समंदर जोही तोरे पिरित हा, लहरा मा मैं सीत लौं रे सजन मोरे, हाय रे बलम मोरे, हरियर आमा रे घन मौरे। हाँ। तोला पता भी नहीं चलिस कि मैं तोर जिंदगी म कब आए हूँ। अच्छा। त का सोचे हस? माँ ले बात करहूँ। भाटा लगही कि मिर्ची लगही, फेर भिंडी बोआए हंव। अरे भिंडी काबर लगाए यार, भिंडी में कीरा परथे। आय? सगा आइन वो, सगा आइन वो, भौजी झपा झप, झप ले, पाँव परत हंव भौजी। खुशी रह। खुशी रह बेटा, भोला। हाँ, बइठ, बइठ, बइठ। अड़बड़ दिन में सुरता करेस भौजी। भोला के बाबूजी के बीते के बाद में तहूँ तो हमर घर के रद्दा ल भुला गे। वाह। तोला तो अपन प्रोग्राम ले फुरसत नइ हे। मैं केहेंव मैं ही चलंव। कइसे अलकरहा गोठियाथस भौजी? जतका आशीष कुढ़ाय हे, सब तोरेच ताय वो। अब आशीषे भर म काम नइ चलय। आशीष के संग में एक ठन अउ जिनिस देहे बर परही। अरे, पूरा घर तोरे भौजी, जौन चीज चाही ले जा, मोर का हे, मोला पूछे के जरूरत नइ हे। मोर तो का हे, उपास न धास, अब फरहार के बेर लुटुर लुटुर ले जा ना। सोच ले गुरुजी, हम जेला मांगे बर आए हन, तेन तुंहर सबले जादा मयारुक जिनिस आय। अरे आप बोलो तो भौजी, जौन जिनिस चाही ले जाओ। राम की चिड़िया, राम की खेत, खा रे चिड़िया भर भर पेट। ओ जिनिस नो हय, हीरा आय हीरा, तुंहर बेटी पार्वती। भौजी, पार्वती कुछु गलती त नइ कर डरे हो? गलती नइ करे, भोला हा पार्वती ला पसंद करथे। भोला? हाँ, अउ सुने हंव, पार्वती ह भोला ला पसंद करथे। फेर एक बात हे भौजी, एकर बर तो पार्वती ल घलो पूछे लगही। पार्वती, पार्वती। जी बाबूजी। बेटी, कौशल्या सीता का लागे? सास। त ये तोर सास हे। जी बाबूजी। पाँव पर बेटी। हाँ। पाँव पर। हाँ। खुशी रह बेटी। त देर का बात के हे भौजी, चट मंगनी पट ब्याह, क्रांत धा, धा, धा। ले भौजी, सगुन के लाड़ू खा। ले, तैं पहिली खा। गुरु, तोर आँखी के आघू म एमन भौजी ल बिहा के ले जात हे। तकलीफ तो बहुत होथे मोला, फेर ये तकलीफ ल कइसने भी करके सहि जाहूं। फेर मोला तकलीफ दे के सजा ये दूनों परिवार ल भोगे ल परही। ग्रहण बन के अइसे लगहूं कि दूनों परिवार तिनका तिनका बिखर जाही। अइसे का करबे गुरु? समय आन दे। पता चल जाही। होथे, अइसे कभू-कभू हो जथे। वइसे मोर गुरुजी कहे रिहिसे कि एक दिन मैं बहुत बड़े आदमी बनहूं। फेर ये नइ बताय रिहिसे कि काखर आदमी बनहूं। आज गम पाय हंव, हैं? औरत के सबले बड़े धरम होथे कि अपन पति ला आदमी बनाए। अब ते आदमी तो बन गे हस, अउ बहुत बड़े घलो बन जाबे। अच्छा, त हमन हा अपन जिनगी के गाना ला गाए बर अब पहला सुर लगा ली। सारे सा, सारे सा, सारे सा, सारे सा, रे ग रे, रे ग रे, रे ग रे, रे ग रे, पा नी पा, पा नी पा, पा नी पा, पा नी पा, मा पा मा, मा पा मा, मा पा मा, मा पा मा। बंधे रहे डोरी पीरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। बंधे रहे डोरी पीरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। जिनगी संवरही गढ़ी दुख सुख के लहरा मा। जिनगी संवरही गड़ी दुख सुख के लहरा मा, मया सिरावय झन मीत के। बंधे रहे डोरी पिरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। बंधे रहे डोरी पिरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। तहीं सिंगार मोर, तहीं मोर सिंदूर। कतका सुघर दिखे पाँव के तोर माहुर। हाय रे सुरीला सजन, मैं हाँ तोर सुरीली। सदा मैं बन के रहूं माथ के तोर टिकुली। जियरा तौरत हे मया के धार मा। खुशी हा बगरत हे मोर संसार मा। जाही मुखड़ा अंतरा मोर गीत के। बंधे रहे डोरी पिरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। बंधे रहे डोरी पिरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। हाँ, मैं तोर दिया गोरी, तैं हा मोर बाती। फूल म खुशबू सही रइहौं जीवन साथी। हाँ, गुनगुन गीत गावां जोड़ी तोर प्यार मा। सच्चा हिरदय होथे एक कलाकार मा। धुक धुक होवत हे हिरदय के तार मा। धुक धुक होवत हे हिरदय के तार मा। जाही बनही कहानी हमर रीत के। बंधे रहे डोरी पिरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। बंधे रहे डोरी पिरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। हाँ, जिनगी संवरही गड़ी दुख सुख के लहरा मा, जिनगी संवरही गड़ी दुख सुख के लहरा मा, मया सिरावय झन मीत के। बंधे रहे डोरी पिरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। बंधे रहे डोरी पिरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। बंधे रहे डोरी पिरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। बंधे रहे डोरी पिरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। माँ जी, चाय। जब ले तैं आए हस ना बेटी, मोर घर म जादू कस होवत हे। गाय ह बिन बछरू के पेनहावत हे, टुकना टुकना साग भाजी फरत हे, रोज नवा नवा खुशी के खबर आवत हे। ये ह 16 म 17 आना सही बात हे कि मोर दू ठन प्रोग्राम के दे बिलासपुर ले चिट्ठी आए हे। अउ हाँ, बिहाव के बाद पहला प्रोग्राम आय मोर। जम के रिहर्सल करे ल परही, त वइसने चाय पानी के व्यवस्था तैं हम सब झन बर करत रहिबे। तैं अपन कार्यक्रम के चिंता कर, मैं चाय पानी ला देख लूँ। अच्छा? राम नाम सत्य है, सत्य है, सत्य है, राम नाम। लोला, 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 तेहा ढोलक बजाथस अउ ओती तोर भाई ला कल्लू लेके भागत हे। का बात करत हस? हाँ। चल तो। मोर भाई के अर्थी ल शमशान तक तो पहुंचा दो। ये चंपावती, ये मैं क्या कथा सुन रहा हूँ रे? हैं? तू मेरे को छोड़ के ये कोल्लू के साथ भाग रही है? ए लोला सिंह, मुई तेरे से डरती नहीं हूँ और मुई डर के नहीं भाग रही हूँ। तू संभाल तेरा बोचा और तेरा घर परिवार। मुई जा रही हूँ कल्लू के साथ घर बसाने। ये कल्लू, तू तो मेरा बचपन का दोस्त है रे, काय को मेरा जिंदगी बर्बाद कर रहा है? वैसे भी ये तो सेकंड हैंड माल है। अबे सेकंड हैंड होगा तेरा लिए ना रे, मेरा लिए तो फर्स्ट हैंड है ना रे। तू कल्लू के साथ बात मत कर, तू मेरे साथ बात कर। ए ले तेरा घर का चाबी धर, चल कल्लू। चल। ए चंपा, तू छोड़ के मेरे को मत जा रे। आय, तू तो मेरे घर का इज्जत है रे। तू चला जाएगा तो मेरा नोनी पिला अनाथ हो जाएगा रे चंपा। बस एक साल का मेरे को मौका दे रे, मैं शहर जाऊंगा, एक बड़ा कलाकार बन के तेरे को दिखाऊंगा रे चंपा। एक साल बस रे। हाँ, ए चंपा, मैं तेरा लिए एक साल और वेट नहीं कर सकता भाई, तू अभी चल मेरे संग। ए चंपा, तू तो मेरा विश्वास कर रे, तू तो मेरा भरोसा कर। मैं तेरा विश्वास क्या करूं? तू तो मेरा विश्वास बार बार तोड़ा है। चल यार कल्लू। ए चंपा रुक, जीबी ना तो मुई जीबी, तू ही ना। धर ये घर का चाबी। मुई मेरा बच्चा लोग का कसम खाता हूँ चंपा, एक साल के अंदर बड़ा कलाकार बन के दिखाऊंगा। पापा, ते अपन कसम ला पूरा करबे, ते एक दिन बहुत बड़े कलाकार बन के आबे। हाँ बेटा। पापा, जब तक ते नहीं आबे, तब तक हमन माँ के ध्यान रखबो। ते चिंता झन कर पापा। का होगे बेटी, तोर तबीयत खराब हे का? नहीं माँ, मैं ठीक हूँ। अच्छा, एखर मतलब ये उल्टी। बड़ खुशी के खबर सुनाय बेटी। अतका बछर के बाद मोर घर के अंगना म फूल खिलही। ये बात भोला ला थोरे बताय हस? भोला ला झन बताबे, नहीं त प्रोग्राम म ओखर मन नहीं लगही। भोला, भोला, ए भोला, भोला। का होगे भवानी? अरे जौहर होगे हे, गुरुजी अब्बड़ बीमार हे, अबक तबक होगे हे। पार्वती तोला एक नजर देखे बर बुलाए हे। हाँ, तुमन तुरते चलो। ओदे, ओदे, कार घलो लेके आए हंव मैं। हाँ। हे भगवान, का होगे मोर बाबूजी ला? अब मैं कइसे करूं? एमन तो अभीचे अंबिकापुर चल दिन कार्यक्रम दे बर। बड़ा मुश्किल हे पार्वती, ते अइसे कर, एक ठन लुगरा धर के माँ जी ला संग लेके मोर संग चलो। अरे कहूँ देर हो जाही ना तो तुम्हर भेंट नहीं हो पाही। दुनों झन चल देबो त कइसे बनही? घरो कोती ले तो देखे ल परही। अरे। गाय भैंस घलो हे। जा बेटी, तैं जल्दी जा। भोला आवत हे त मैं ओखर संग आत हंव। ए, लुगरा धर, हाँ, मोर संग चल। तुरते चल, तुरते चल। हाँ, जा बेटी, जल्दी जा। चल, चल, चल। चल भवानी। अरे, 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 ये गाड़ी का होगे? का होगे रे? गाड़ी बिगड़ गे लगत हे। आप मन थोड़ा जंगल घूम के आओ, मैं गाड़ी बनावत हंव। अरे, कहाँ ले बिगड़िया कार ला बिसा पारे हंव? अउ साले बीच जंगल में लफड़ा करत हे। ए पार्वती, चल ना उतर, थोड़किन टहलथन। अब मुसीबत आथे, तो चारों कोती आथे। मोर घूमे के मन नहीं, मैं बइठे हंव, ते जा। मोर ऊपर विश्वास कर, यहाँ बइठे बइठे हाथ गोड़ अइंठ गे होही। वइसे भी ये जंगल के भालू बघवा मन ला सब बड़े मनखे मार डरे हे। चल उतर। अउ कतका दूरिहा बांचे हे हमर गांव ह? बस, एदे आगू म पुल हे, ओकर बाद गांव। समझ ले पहुंच गेन। त चल पैदल जाबो, गाड़ी बनही त एमन ले आही। ले आही का? पूजा मन लेके भाग जाही। लटपट में कार ला बेसे रहेंव। एदे, इही में सुग्घर झरना हे। चल ना। मैं फिर कभी देख लूँ, मोला अभी गाँव जल्दी जाए के चिंता हे। अरे, बस, बस लगी। अच्छा ना। अरे, फिर सब समझ में आ जाही। अरे, अरे, कहाँ जाते? अरे, पकड़ ला। तुमन गाड़ी लेके पुल के पास पहुँचाओ, मैं ला देखता हूँ। छोड़, छोड़ मोला, छोड़, छोड़, छोड़। अरे डार्लिंग, अरे मुंह में लगा ले। अरे, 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 मैं तोर असली पति हूँ। वो साले भोला बीच में आ गे। नहीं ते तैं मोर दू लइका के महतारी बन जाते। छोड़। जेन मोर नहीं हो सकय, वो काकरो नहीं हो सकय। सुनो रे, आज के बाद तुमन सबो झन कोदा बन जाओ। जेन ह मुंह से कुछु निकालिस ना, ओला मैं सदा दिन बर खामोश कर दूहूं। जेन भी बोलना है, मैं हीच बोलहूं। बाबूजी। अरे गुरुजी, गुरुजी, जौहर हो गे, अलकरहा हो गे गुरुजी, अलकरहा हो गे। का हो गे? हे भगवान, मोला काबर नहीं मार डारते। अरे का हो गे? अरे भोला, मोला ही मार देतिस त बने रहतिस। चुप, चुप, चुप। का हो गे तेला सोझ बाय बता। गुरुजी, मैं भोला के गांव ले नहकत रहेंव, त सोचेंव पार्वती ले देख आंव, कइसे हे ता। त वहां पहुंच के देखेंव, त साले भोला हा पार्वती ला लाठी लाठी मारत रहिस हे। भोला? हाँ। पार्वती ला? हाँ। अउ ओकर टोनही दाई अउ पीटे बर जोजियात रहिस हे। राक्षसनीन हे डोकरी हा। ओकर बाद मैं हा भोला के हाथ अइसे पकड़ लेंव। हाँ। साले, मोला जोर थुथरी। इधर, इधर, इधर देख। मोला अब्बड़ मारिस हे। अरे आगू का होगे तेला बताबे? का होगे? ओकर बाद मैं पार्वती ला ओ नरक ले निकाल के लानत रहेंव। अच्छा, तें हा? रद्दा में पार्वती ह बताइस हे, बिहाव के बाद ओमन अब्बड़ दुख देवत रहिस हे मोला। संझा बिहनिया मार गारी। तोला बताइस? हाँ, अउ दहेज बर प्रताड़ित। ये तोला बताइस? हाँ, पार्वती ह बताइस हे, गऊ कसम। बेचारी अब्बड़ दुख पाइस हे वो ह। अब्बड़ रोवत रहिस हे। ओकर बाद रोवत रोवत ना, पार्वती ह गहरात नदिया मा पार्वती ह कूद के जान दे दिस। लबारी नहीं मारत हंव। पूछ ले। हाँ गुरुजी, सच कहत हे। पार्वती। गुरुजी, आप बोले रहे हो ना कि मैं एक दिन बहुत बड़े आदमी बनूं, लेकिन आप ये नहीं बता रहे हो कि बड़े आदमी के जिंदगी में अतका बड़े बड़े दुख भी आथे। आय में बहुत देरी कर देस भोला। तोर कार्यक्रम के शुरुआत हा दू दू झन के जिंदगी अंत कर दिस। शास्त्री जी तो पहले ही खत्म हो गे रहिस। मैं तो बीमारी के बहाना ला बता के पार्वती ला लाए बर गे रहेंव। सब मोर गलती हे। रद्दा मैं बता पा रहेंव, गुरुजी के मौत हो गे। वो बाप के मयारू बेटी पुल ले कूद के नदिया में जान दे डारिस। हमन का जानेन कि बेटी बर बाप ला अतका मया हे। 2-3 मील तक खोजवाएन, फेर ओकर लाश नहीं मिलिस। ते पहिले आ जातेस अउ कार्यक्रम में नहीं जातेस, त दू ठन जान नहीं गंवातिस। ले बेटा, अब कुछु खा ले। 2 दिन हो गे तैं मुंह म कुछु नी डारे हस। अइसन म कइसे काम चलही? ले। मोला भूख नइ हे माँ। जब ले पार्वती गे हे, तब ले मोला न भूख लागे, न प्यास लागे, न नींद लागे। कहूँ चैन नइ मिले। मैं तो इहू सोचत हंव कि अब ये गाना बजाना ला छोड़ ही दंव। एकरे सेती मोर जिनगी बर्बाद हो गे। गाना बजाना ल काबर दोष देथस बेटा? कलाकार घलो आदमी होथे, ओकरो जिनगी म सुख अउ दुख आथे। कुछु दुर्गुन नइ रहय, त दुनिया म नाम कमाथे। तही सिंगार मोर, तही मोर सेनुर, फूल मा खुशबू सही रइहो जीवन साथी। सच्चा हिरदय होथे एक कलाकार मा, सच्चा हिरदय होथे एक कलाकार मा। बंधे रहे डोरी पिरीत के, टूटे झन साज सुर संगीत। जिनगी संवरही घड़ी दुख सुख के लहरा मा, मया सिरावे झन मीत के। भोला, बेटा भोला। अतेक दिन होगे त इही मेर बइठे बइठे काट डरे। अइसे म कइसे चलही बेटा? तोर ऊपर दुख तो बड़ भारी परे हवय। एखर मतलब ए नोहय के पूरा जिनगी ल घुरत घुरत काट डारबे। जा कहूँ घूम फिर, मंदिर देवाला जा, गाना बजाना कर। का करंव माँ, मोर तो काहीं मनेच नइ लगय। अब तो लागथे जिनगी अइसने कटही। एखर मतलब तैं अपन जिनगी ले हार गे हवस? जिनगी ले हारे नइ जाय बेटा, थोकिन सोच। तोर गुरुजी ह का बोले रहिस हे? तैं एक दिन बहुत बड़े आदमी बनबे। ठीक हे माँ, मैं कोशिश करहूँ। काली मैं रायपुर जात हूँ। अरे, अरे, अरे। माँ कसम, I love you. माँ कसम, I hate you. अई हो, बन बीच अकेला मोला जान के गा राजा मोर, बन बीच अकेला मोला जान के। हो, बन बीच अकेला मोला जान के गा राजा मोर, बन बीच अकेला मोला जान के। हाल के बेहाल करे राजा मोर, बन बीच अकेला मोला जान के। हाल के बेहाल करे राजा मोर, बन बीच अकेला मोला जान के, जान के, जान के। तैं तो बड़ा जबर कलाकार हस जी। का नाव हे तोर? मोर नाम हे भोभला सिंह लोला। भोभला सिंह लोला? हाँ भाई ना। फेर तोर मुंह म तो खसखस ले दांत हे जी। मोर नाव भोला हे। हाँ, हाँ। भोला रसिया। अच्छा। वइसे त मैं लोक गायक हंव, मोर नाव सुने होबे। नहीं, वइसे तो सुने नइ हंव, फेर तैं बोलेस ना, त सुन डरेंव। वइसे तोर नाम भी बने हे, अउ तैं गाथस भी बने। तोला ढोलक धरे देखेंव, तभे मैं जान गे रहेंव, तैं पक्का कलाकार हस। कहाँ जात हस? कहाँ जात हंव, तेला त महूं ल नइ मालूम हे। अगर पड़ोस में कहीं मालगाड़ी चलत होतिस ना, त लट्ठा ढोलक सहित ओमा झपा जातेंव। ओहो, लगथे तैं बड़ा दुखी हस। वइसे तैं अपन दुख ला मोर साथ बांट सकत हस। कलाकार के कोई इज्जत नइ हे भाई ना, घर वाला तको ना मोला लात मार के निकाल दिस। काबर? अब का बतांव भाई ना, आय, अतका कन रेहेंव, त मोर माँ बाप ह मोर जबरदस्ती शादी करवा दिस। अच्छा। अब 5 साल में चार ठिन लइका पैदा होगे भाई ना। अब लइका पैदा होगे, त डौकी अउ लइका ल पाल पोस। आय, मैं अतका बड़ कलाकार, ओमन ल पाले पोसे में अपन जिनगी ल खराब करहूं यार। आय, अउ फिर कलाकार ल कोई नौकरी चाकरी दे नहीं भाई ना। आय, अब लात मार के यही बात ल बोलेंव त भगा दिन घर ले। तोला मालूम हे का, रेल लाइन कति जाथे अउ मालगाड़ी कब आथे? अरे, महूं ह ते शहर में नवा आदमी हंव, महूं काहीं नइ जानंव। हां, फेर अतका जरूर जानथंव कि मालगाड़ी के पहिली एक ठन पछिंदरहा आथे, कहिबे त ओखर टाइम ल बता देथंव। भाई गे रहन दे, अतका धीरे-धीरे चलथे, अतका धीरे-धीरे चलथे, अइसे लगथे कि हलाल करत हे। कइसे? एकर पहिली भी तैं ट्राई करे हस का? ये ले, ट्राई तो नहीं करे हंव, पर हमर गांव के जे उस्मान पारा के कसाई हे ना, ओला देखे हंव, हलाल करत हे। तैं ये बता यार, मैं तोर का मदद कर सकत हंव? ये मागो। ये भाई ना, कुछु पैसा वैसा धरे हस त निकाल ना यार। काली रात ले कुछु नहीं खाए हंव, बड़ भूख लगत हे भाई ना। बने सुरता देवाय यार। हाँ? महूं काली ले काहीं नहीं खाए हंव, अउ पैसा तो अलमल धरे हंव मैं। हाँ? निकाल, निकाल। हैं? ले भला बता, वो साले पाकिट मार के तो भाग खुल गिस होही। पूरा 7000 रुपया रखे रहेंव गऊ। वाह, मोर पाकिट मारतिस ना तो मैं 10,000 बतातेंव। मैं सही बोलत हंव यार, झूठ नहीं बोलत हंव गऊ, सही में रखे रहेंव। सही में धरे रेहेस कि ठगे बर धरे रेहेस? अब तोर कारण महूं ल भूखे मरे बर परही यार। अरे भूखे काबर मरबोन यार? अरे कलाकार अन, अब निकाल अपन ढोलक अउ दे ठेका, मैं गाना गात हंव, देख कइसे नोटे नोट बरसही। ए लोला, बजा दे तोर ढोला, कर दे गोल गोला। सा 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 नी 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 धा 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 पा पा पा, सा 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 नी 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 धा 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 पा पा पा, सा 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 नी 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 धा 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 पा पा पा, सा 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 नी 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 धा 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 पा पा पा, सा नी धा पा मा गा रे नी सा। हाँ, बीए वाली, बीए वाली बीबी हमार हो, मैं गंवार हौं रे भैया। बीए पास बीबी हमार हो, मैं गंवार हौं रे भैया। गंवार हौं रे भैया, कलाकार हौं रे भैया, तैं विचार मोर भैया। गंवार हौं रे भैया, कलाकार हौं रे भैया, तैं विचार मोर भैया। बीए वाली, हाँ, बीए वाली बीबी हमार हो, मैं गंवार हौं रे भैया। बीए पास बीबी हमार हो, मैं गंवार हौं रे भैया। अरे वाह, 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 गजब! मोला तो पहिली ले पता रिहिस के छत्तीसगढ़ के गली-गली म एक ले बढ़कर एक कलाकार हे, अउ आज आप मन ह प्रूफ कर दे हव। का गाए हव आप मन! वाह, वाह! मैं आप मन के परिचय जान सकथंव? काबर नहीं, मोर नाव भोला रसिया हे। अउ मोर नाम लोला सिंह हे। हाँ। मैं तो गांव के एक छोटे मोटे कलाकार हंव। अउ मैं हे ना सुपरस्टार ढोलकिया हंव। वाह, तो आप जइसे बड़े कलाकार इहाँ का करत हव? भूख मरत हन। हाँ? एखर कहे के मतलब हे कि काम खोजे बर आए हन, हाँ, हाँ, फेर कोनो पूछबे नहीं करत हे। हाँ। मैं तो पूछत हंव ना, तो चलो मोर संग। मोर पापा सीडी किंग हवे, बहुत बड़े नाम हे ओखर। हाँ? मोहन लाल सुंदरानी। मोहन सुंदरानी? तुम दोनों ला नाम, काम, शोहरत सब कुछ देही। खाना खवाबे, खाना? ए, हाँ, चुप रह जी, छुट्टा। हाँ, हाँ, खाना भी खाबो। चलो मोर संग कार में। चले, चले, हाँ, हाँ। चल, कुछ भी बोलत रहिथस यार। ड्राइवर। जी मैडम। कोनो होटल में रोकबे, बड़ भूख लगे हे। जी। मैडम, इही कहीं ढाबा वाबा म खा लेथन ना, कहाँ होटल उटल जाबो? आय, हमर लायक खाना मिलही कि नहीं मिलही, का मालूम? मैडम, हाँ? आप मन के नाव का हे? भाई, आप मन के पिताजी के नाव तो जान गेन, मोहन सुंदरानी, करोड़पति आदमी हे। हाँ। नैना, नैना सुंदरानी। आप ना मैडम, हमर बर ना श्री देवी बरोबर हो। कहे के मतलब हे कि आप हमर बर देवी बरोबर हो। हाँ, हाँ, वही, वही, देवी बरोबर, देवी बरोबर। वइसे मैडम, आपके पिताजी मक्खी चूस का काम करथे? चुप बे। अरे मोहन सुंदरानी जी ल नहीं जानस? हाँ। वो सीडी किंग हे, सीडी किंग। ओखरे बनाए सब सीडी मन ला सुन सुन के तो मैं बड़े होए हंव। ते हर जगह अपन ठेका झन लगाए कर। वाह, तहीं सुर लगाबे यार। ता? हम ठेका नहीं लगा सकन। देखव, लड़व झन, आप दुनों एक दूसर के बिना अधूरा हव। नहीं मैडम, हमन लड़त नहीं हन, हमन तो जुगलबंदी करत हन। हाँ, हाँ। वैसे मोर गुरुजी कहे रहिसे कि एक दिन मैं बहुत बड़े आदमी बनहूं। मोला ऐसे लगथे वो 16 आना सही बात कहे रहिसे। ओके, आगू होटल आगे हे, उहाँ हमन खाबो। आप मन ला जो खाना हे, उही ला खाबो, सिरमाहू झन। वैसे ना मैडम, हमन बेशरम अन, खाए पिए के चिटको चिंता नहीं करन। चलो, चलो। बेटा। जी। एक स्ट्रॉबेरी शेक। जी। मौसम्बी जूस। जी। एक पनीर मसाला। जी। एक चना आलू। जी। और रोटियां। और दो नान। ओके? जी मैडम। जल्दी ले आना। जतका मैडम ऑर्डर करे हे ना, ओखर दू-दू प्लेट हमरो मन बर ले आबे, हैं? अउ ना सब शाकाहारी रहना चाहिए, मांसाहारी नहीं रहना चाहिए। जी। हमन मांस मछरी नहीं खान। अउ सुन ना, हमन ना ड्रिंक घलो नहीं करन यार। हाँ। त हमर बर ना कोल्ड ड्रिंक लेके आबे, हैं? ओके। अउ सुन ना, जल्दी जा अउ जल्दी आबे। मोर गुरुजी कहे रहिसे, एक दिन मैं बड़े जनी आदमी बनहूं कहिके। अरे हाव ना भाई ना, वो तो महू ला मालूम हे। आगू बोल ना। अरे मोला तो लागथे इहाँ के बैरा मन घलो हमर ले बड़े आदमी हे। हाँ। मोला तो अइसने लागथे। बड़े त हे, पर एमन ला आदमी कोन माने? भगा। खाना जोरदार रहिस। हाँ, हाँ। अउ उही चक्कर में ना अलकरहा अब्बड़ अकन खा डरेंव गऊ। खाना तो मिठाइस बहुत हे, फेर ना भगवान कसम, एको जिनिस के नाम ला नहीं जानव। काहीं नहीं होय बे। हैं? आप दूनों झन ठीक ले खाना खाए हव ना? अउ कुछु तो मंगाना नहीं परही ना? नहीं, नहीं, अतका किन खा डरेन ना कि अब पान तको खाए के जगह नहीं हे। अरे सौंफ नहीं खा पाबो। हाँ। सुंदरानी, सुंदरानी। हेलो, म्हणजे आज हमारा स्टूडियो में छत्तीसगढ़ का सबसे बड़ा कलाकार तंबू महाराज का रिकॉर्डिंग है। अरे, उसका स्वागत में कोनो चीज का कमी नहीं रहना चाहिए, हैं? तंबू महाराज बड़ा गुस्सा वाला आदमी है ना। अरे, ठीक से बात करना उसे, समझ गए ना बाबा? सर, इस पे साइन कर दीजिए। पापा, पापा। हाँ बिटिया। देखो ना, मैं कौन से नायाब हीरा लेके आए हूँ। ये हैं महान गायक भोला जी, अउ ये हैं ढोलक सुपरस्टार भोभला जी। नहीं बेटा, आज मैं बड़ा बिजी हूँ ना, काकरो ले नहीं मिल सकूँ। आज हमर स्टूडियो में छत्तीसगढ़ का बहुत बड़ा कलाकार तंबू महाराज का रिकॉर्डिंग है ना। हाँ? आज मोला डिस्टर्ब मत कर। अरे बेटा, मैं तोर कोनो बात नहीं काटता ना। अरे बेटा, आज नहीं, फेर कभू, हाँ? पापा, अपन टेस्ट तो करके देखो, एमन बहुत अच्छे परफॉर्मर्स हैं। एक घाव सुनो ना, कोनो ले कम नहीं हे। अरे बेटा, मैं एमन ला कलाकार नहीं समझंव। बेटा, जिद झन कर। जिद तो मैं 100 बार करहूँ पापा। पापा, जेमन ला मैं लाए हंव, ओमन के अपमान झन करव। नहीं, मैं नहीं सुनंव। एमन के टेस्ट तोला ले बर परही। प्लीज पापा, प्लीज, प्लीज। चलो, चलो, जल्दी चलो। जी, जी। आइए महाराज, आइए, आइए। स्वागत है महाराज आपके। प्रणाम महाराज। का हाल है? कहाँ है मोहनलाल सुंदरानी? आइए महाराज, आइए, आइए। आइए महाराज, ये देखो, यही स्टूडियो। आइए महाराज, अंदर आइए। जी, आइए। आइए। आइए महाराज। स्वागत है महाराज, स्वागत है। हमारे स्टूडियो में आपके स्वागत है। आपका चरण हमारा स्टूडियो में पड़ा, मैं तो धन्य हो गया बाबा। अउ धन्य होना बाचे हे तोला। साईं, बैठो। काबर कि मोर गाना के कैसेट निकाले बर दसों कंपनी मोर आगू पाछू घूमत हे। हाँ? लेकिन मैं आप पर कृपा करे हों। हाँ। आप मोर गाना का कैसेट निकालहू ना, हाँ? त लखपति बन जाहू। महाराज, ये तो पहली ले करोड़पति है। अच्छा, हाँ। तो चलो, अरबपति बन जाहू। अरे धन्य हो महाराज, धन्य हो। चलो, रिकॉर्डिंग करे हुआ। चलो। अरे चलो ना बाबा। चलो रिकॉर्डिंग पे। हाँ, हाँ। चलो, अरे चलो बेटा। चलो, तुमन भी चलो। हाँ, हाँ, चल, चल। अरे सब आपका कृपा है ना महाराज। अरे तोर सीडी मोर स्टूडियो से निकली। अरे मोर बर तो बड़ सौभाग्य की बात है। अरे स्टूडियो है ना बाबा, इधर, इधर। आपके ऐसे रिकॉर्डिंग करवाहूँ महाराज कि आपके सर्वश्रेष्ठ गीत होही। अरे कैसे अड़ा कस बात करथस रे? हाँ? मैं सर्वश्रेष्ठ के नीचे गावच नहीं। आज तक मोर जतका सीडी निकले हे, सब सुपर डुपर हिट होए हे। हाँ। अरे नैना बेटी, अरे नैना बेटी, ए मन ला स्टूडियो दिखा दे अउ रिकॉर्डिंग कैसे होथे तहू ला बता देबे। अउ सुन, ज्यादा गोठिया झन, चुपेचाप रही। अरे, ये भिखारी मन कोन हे? ये मन ला भीख दो अउ रवाना करो। हाँ। मोला ये स्टूडियो में फालतू भीड़ भाड़ पसंद नहीं है। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। स्टूडियो एती हे। आप एक घाव एमन ला सुन तो लेवव, आप मन के दिल प्रसन्न हो जाही। अगर नहीं हुआ तो आप मुझे बोलिए। अरे मैं प्रसन्न कहाँ से होहूँ? ए मन ला तो देख के मैं सन्न हो गया हूँ। चलो ठीक है, तुमन स्टूडियो तो आवत हो, हाँ। लेकिन स्टूडियो में अगर तुम्हार अंग से कोई भी आवाज निकलही, हाँ। तो मैं तुम्हार पीठ से भदभदा के आवाज निकाल दूँ। हाँ। चलो। चलो। स्टूडियो एती है? एती महाराज। आप चिंता मत करो महाराज, हमन तो एकदम चुपचाप रहिबो। फेर आपके भी बोलती बंद करे के पूरा जुगाड़ ला करबो। नहीं, हमन शांति से रहिबो। तुमन ल नहीं मालूम, तामू महाराज कतका बड़े गायक कलाकार हे। जबान लड़ाए के कोशिश झन करहू। अगर नैना के साथ नहीं रहितेंव ना, तो तुमन ल कब के उठवा के फेंकवा दे रहितेंव। बिल्कुल चुप। भाई ना, हमन त कुछ बोलेच नहीं हन, सबो झन चुप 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 बोलत हे। छोड़ो, चलो चलो मेरे साथ। बुजुर्गों ने फरमाया कि ओके, चलो। टेक। 1, 2, 3, 4। हमर बाई, हमर बाई बढ़िया गोलमाल हो। बंशी, बंद कर, बंद कर। वन मोर। हाँ, हमर बाई, हमर बाई बढ़िया गोलमाल हो, अउ झकास हरे भैया। हमर बाई बढ़िया गोलमाल हो, अउ झकास हरे भैया। झकास हरे भैया, झकास हरे भैया, झकास हरे भैया, कलाकार हरे भैया। झकास। ये का गात हो महाराज जी? सीधा सीधा साबुत गाना ला टोर टोर के गात हो, पूरा गाना के हत्या कर देव। मैं आत हूं। अच्छा, तैं मोला गाय बर सिखाबे रे भिखमंगा? चल, चल गा के दिखा, कइसे साबुत गाथे। चल देखथंव, बहुत जानकार हंव कहिके चिचियावत हस। आ, आ, चल गा के दिखा, आ। ले गा, गा। चल ना, बंसी। जी। ट्रैक दे। जी सर। ओके। अम्मा ला मोर वो मदर कहे रे, बाबूजी ला मोर वो फादर कहे रे। जखर हस्बैंड, जखर हस्बैंड भोला कुमार हो, तैं विचार मोर भैया, बीए पास बीबी हमार हो, मैं गंवार हौं रे भैया। सुन, मोर अतके बड़े अपमान, जेन ना राग जाने, ना सुर जाने, ना ताल जाने, ना रागी के ज्ञान, तेला गीत गवाथे। मैं इहां एक पल भी नहीं रुकूं, जावत हंव। आय? का होगे महाराज ला? अरे ब्लैक ब्लैक काजल। मा नखरा हजार हो, तैं विचार मोर भैया। बीए पास बीबी हमार हो, मैं गंवार हों रे भैया, गंवार हों रे भैया, कलाकार हों रे भैया, तैं विचार मोर भैया, गंवार हों रे भैया, कलाकार हों रे भैया, तैं विचार मोर भैया। बीए वाली, हाँ, बीए वाली बीबी हमार हो, मैं गंवार हों रे भैया। बीए वाली बीबी हमार हो, मैं गंवार हों रे भैया। अरे करमा ददरिया जानकार हो, मैं गंवार हों रे भैया। करमा ददरिया जानकार हो, मैं गंवार हों रे भैया। हाँ। बधाई हो भोला जी, आप मन बर एक अउ विदेश में शो करे बर ईमेल आए हे। जाए के तैयारी करव, अउ मोला तो अपन पीए बना लव। ए ले, पीए काबर? टीएनआई ला अउ जोड़ दव, फिर जिंदगी भर संभालत रहू। टीएनआई? मैं समझेंव नहीं, टीएनआई के मतलब का हे? पीएटीएनआई मतलब पत्नी। आप भोला भाई ना के साथ बिहाव कर लो अउ पार्वती माता के रोल अदा करो। सारे सा, सारे सा, सारे सा, सारे सा, रे गा रे रे। ठीक कहेंव ना भाई ना? नैना जी, ये ढोलकची ना बकवास करथे, एकर बात ला सीरियसली मत लो। ये पहली बार सीरियसली ले के लायक बात करे हे। मैं जरूर विचार करहूँ। उठ। का यार, तैं मार खाए वाले बात करथस? का भाई ना, मैं तोर भविष्य के चिंता करत हंव, तैं मोर वर्तमान ला बिगाड़त हस। ये तोर भविष्य वर्तमान के चक्कर में ना हमन दूनों झन भूत बन जाबो मार खा खा के। चेत लगा कर देख भाई ना, ओ तोला मने मन कतका चाहथे, घेरी बेरी तोर तीर आए के कोशिश करथे। अरे मैं तो कहत हंव, वो देवत हे सट ले, तैं ले ले फट ले, नहीं तो फिर मोला ट्राई करन दे। चुप बे, दिमाग खराब करथस। हट। प्रणाम महाराज जी। मोर देह मा भुर्री बरत हे। वो साला सेठ हा बहुत जोर से मोर अपमान करिस हे। अउ काली के अतनंगा टूरा ला मोर गाना गवा दिस। वो सेठ ला नंगरा करना है, ओला बर्बाद करके ओकर तीड़ी बीड़ी एक करना है। आपके ये इच्छा जरूर पूरा होही महाराज, काबर कि ये काम ला तो सिर्फ मैं ही कर सकत हूँ। मोला ओखर बेटी चाहिए। अब बेटी मिलही तो दहेज में अतका बड़ कंपनी तो मोर होबेच करही। यह तरह सेठ बर्बाद हो जाही अउ मोर घर बस जाही। अरे कुछ उपाय कर बाबू, मन में लाडू खाए से पेट नहीं भरे। प्लानिंग कर, प्लानिंग। कैसे वो सेठ बर्बाद होही, तब मोर मन में ठंडक परही। ओखरो प्लानिंग मैं कर डरे हूँ। अगले महीना सेठ फॉरेन जाही अउ पावर ऑफ अटर्नी मोला दे के जाही। अउ फॉरेन से लहुट के आही तो मुंह ला फार दिही, काबर कि ओखर करोड़ों के कंपनी मोर नाम म होही। तहाँ ले स्टूडियो में सिर्फ आपेच के गाना के रिकॉर्डिंग होही। शाबाश बेटा, शाबाश। मैं तो तोला लेड़गा समझत रहेंव यार, तैं तो बड़ होशियार आदमी निकले हस यार। मोला लेड़गा समझत रहे हो, तभे तो आपके अपमान होइस। अब देखो, मोर समय आही, त आप ला कतेक सम्मान मिलही। पद्मश्री तो पक्का हे। तैं सूट बूट सिलवा ले रहा। सा नी दा, तोर मुंह में तो पूरा मिठाई की दुकान होना रहिस यार। तोर जैसा आदमी ना हमेशा मिलना चाहिए। सा नी दा। अच्छा बेटा, म्हणजे मोहनलाल सुंदरानी ला उजाड़े के प्लानिंग करत हव। अब देखो, तुहर प्लानिंग ऊपर कैसे बुलडोजर चलावत हव। मजा आ गया बाबा, मजा आ गया। तो सुंदरानी जी, अगले महीना आप अमेरिका आ जाओ, अपन दोनों लइका के शादी ला उंहचे निपटा देथन। अरे वाह बाबा, ये तो बड़ा खुशी का बात है। मोर बचपन के संगवारी, अरे मेरा समधी बनेगा, एकर ले बड़े खुशी का बात अउ कुछ नहीं हो सकता। अरे बाबा, देखो, अगला महीना मैं अपना बेटी नैना को लेके अमेरिका आऊंगा ना। हैं? हाँ, हाँ। पक्का ना? हाँ। अरे बाबा, गले तो मिल ले। हाँ। बेशरम कहीं के, तोला बुरा नहीं लगे? जब एक कुंवारी लड़की कपड़ा बदलत हे, त ओला अइसने नहीं देखना चाहिए? कइसे? का देखत हस? आँखी ल बंद कर, अइसे। हाँ, अभी आँखी खोल सकत हस। मिस्टर भोला जी, अगर आप मोला अइसे देखना चाहत हव, त पहिली आप ला मोर से बिहाव करे ल परही। मैं नैना सुंदरानी, करोड़पति बाप की इकलौती बेटी, तोर से अब्बड़ मया करथंव। बोलो, करहू मोर संग बिहाव? बोलो, बोलो ना। अगर नहीं करबे, तो मैं आत्महत्या कर लूहूँ, नहीं तो तोला मार डालहूँ। व्हाट्सएप म फोटो तैं भेजे गोरी वो। हाँ, व्हाट्सएप म फोटो तैं भेजे गोरी वो। काने म बाली वाली, होंठे म पोते लाली वो। मोला बड़ा नीक लागे जी। अरे व्हाट्सएप म वीडियो तैं भेजे भोला गा। हाँ, व्हाट्सएप म वीडियो तैं भेजे भोला गा। मोला पटाने वाला चार भटिया रायपुर वाला रे, मोला बड़ा नीक लागे रे। हाय, घड़ी घड़ी काबर मोला आँखी तैं मारे रे, गाड़े पलंग के राजा सेखी बघारे रे। हाँ, इलू इलू तोर संग मा कब ले बतावत हौं, डाउनलोड कर ले मोला, अब मैं जतावत हौं। फेसबुक मा मैसेज तैं चैट कर ले जी। अरे फेसबुक मा मैसेज तैं चैट कर ले जी। पिक्चर दिखाने वाला, होटल घुमाने वाला रे, मोला बड़ा नीक लागे रे। ए डीजे के डिस्को मा मोला झन नचा तैं वो, मया वाला ढोलक ला मोर संग बजा तैं वो। हाँ, ये तो मजा हे राजा, जिंदगी ल जी ले रे, नशा म जवानी के नैना ल पी ले रे। कर ले धमाल गोरी, ऐश कर ले जी। हाँ, कर ले धमाल गोरी, ऐश कर ले जी। हाय रे मोर रईपुर वाली, मिलबोन फेर दिन भर काली रे, मोला बड़ा नीक लागे जी। हे, व्हाट्सएप म वीडियो तैं भेजे भोला गा। व्हाट्सएप म वीडियो तैं भेजे भोला गा। मोला पटाने वाला चार भटिया रईपुर वाला रे, मोला बड़ा नीक लागे रे। अरे काने मा बाली वाली, होंठे मा पोते लाली वो, मोला बड़ा नीक लागे जी। अरे, आज मोर बेटी बड़ खुश दिखत हे। हाँ पापा, आज मैं बहुत खुश हूँ। अच्छा? मोर करा आप ला सुनाए बर एक बहुत बड़े खुशखबरी हे। अरे वाह, ये तो कमाल हो गे ना। अरे मंजे, मोर करा भी तोला सुनाए बर बहुत बड़े खुशखबरी हे। अच्छा? बतात हंव। अरे बेटा, बात नहीं, नहीं, पहली तैं बता, तोर का लॉटरी खुल गे हे तेला। नहीं पापा, पहली आप बताओ। आपके खुशखबरी यानी मोर खुशखबरी हे। अउ मोला पता हे, मोर खुशखबरी के सामने आपके खुशखबरी जरूर बड़े होही। अइसे ना बेटा? अरे तो बेटा, खुशखबरी ये कि मैं तोर बिहाव लगा के आ गे हंव। हाँ? वो का हे कि तोर होए वाले ससुर मोर ले चार गुना ज्यादा पैसा वाला पार्टी हे। हाँ? अरे, ओकर बेटा अमेरिका में, अमेरिका के यूनिवर्सिटी में बहुत बड़ा टॉप किया है ना। हाँ, अमेरिका के पूरा बिजनेस संभालथे बेटा, बहुत पैसा वाला पार्टी हे। हाँ, अरे ओकर ले बड़ा पार्टी कोनो नहीं हे। नैना बेटी, वो हाई स्कूल में मोर क्लास फेलो रहिसे ना, अरे सेटिंग फिटिंग करके बहुत बड़ा आदमी बन गया है, बहुत बड़े बिजनेस हो गए ओकर। हाँ, मेरा बेटी कितना खुश रहेगा और मैं ओकर सामने बफेलो दिखथों ना बेटी। अरे हटा, छोड़, छोड़, छोड़। अब तैं बता, का खुशखबरी हे? भइगे, जाने दो पापा, आपके खुशखबरी के सामने मोर खुशखबरी बहुत छोटे हे, अउ आप खुश घलो नहीं हो। अरे रे रे रे, कइसे बात करथस बेटी? अरे तोर खुशी में मोर खुशी हे ना। अरे मेरा बेटी जो चाहेगा वही होएगा ना। अरे बेटा नैना, ये धन दौलत जमीन जायदाद काकर हे? तोरेच हे बेटा। फेर सच बात बताए में का बात हे? फेर डरे के जरूरत नहीं हे ना। महूँ अपन जिंदगी के फैसला कर डारे हंव। भोला ला मैं अपन जीवन साथी बनाए के सोच डारे हंव। काली मोला पता चलिस कि मैं ओला दिल से चाहत हंव। मोला लगथे ओखर संग मैं खुश रहूं। अरे जरूर होही बेटा, फेर मोर बात भी साफ साफ सुन ले। अरे बेटा, वो तोर लायक नहीं हे बेटा। तोला खुश रखना ओकर बस में नहीं हे बेटा। अरे वो भिखारी। तैं मोर राजकुमारी। अरे बेटा, बात मान, ओकर नाम भूल जा। पापा, मैं फैसला ले डरे हंव, अउ मैं फैसला नहीं बदलहूं। आप अपन आशीष देव या नहीं देव, मैं आत्महत्या कर लूहूं। अरे बाप रे, बात यहाँ तक पहुँच गया। अरे आत्महत्या करे तो दुश्मन बेटा। अरे भाड़ में गया अमेरिका वाला। मेरा बेटी जैसा चाहेगा वैसा ही होएगा ना। अरे काली जाएगा वो भोला से तेरा शादी का बात करने। मोर बेटी खुश तो हे ना? पापा। हाँ? सच्ची? मुची? Oh, I love you पापा। हाँ? मुझे पता है कि आप मुझे बहुत प्यार करते हो। हाँ। और मुझे आप कभी मना नहीं करोगे। नहीं बेटा, लव you to. धा धा तिरकिट धा धा तिरकिट धा धा तिरकिट धा धा तिरकिट धी धा तिरकिट धा, धी धा तिरकिट धा, धी धा तिरकिट धा। नैना जी, आप न मोला भोला जी झन कहे करा, भोला कहे करा। वइसे भी आप मन हमर बर अतका करे हव, भोला जी कहिथव ना, त मोला बने नइ लागय। काय करत हव? काही नहीं, माछी मारत हन। ए गोला, तोला पूछिस कि मोला? चुप हो जा लोला। कहे के मतलब ये हे कि हमन काही नहीं करत हन। बताओ। तो चलो मोर संग, एक जगह दिखाए बर हे। जगह ला देख के हमन का करबो भाई ना? अरे वो कहाथे त उहाँ जाए म कुछु पिराथे का तोला, हैं? चलो, कहाँ जाना? चलो भाई। हाँ, चलो। ए भाई ना, ए नैना जी फिर होटल में ले आइस। अभीच्चे त हमन खाना खाए हन, पेट पूरा भरे हे। तोला तो बस खाए पिएच के जगह दिखथे, होटल नो हे, घर नहीं दिखत हे तोला। ये घर हे बड़ा सुंदर, एकदम हेलमेल हे। काखर हे? चल आ तो। हाँ? अरे बाप रे। हैं? अरे आओ बाबा आओ, स्वागत है आप मन के। अरे बाबा, मंजे ये बंगला भोला रसिया का है। वाह, आज्ञा मोला पता रहितिस त मैं अपन ढोलक, मोटरा, सोटरा सब ला लेके आतेंव। हाँ। मोला बंगला पसंद हे। का? ये बंगला मोर हे? हाँ। अतेक आलीशान अउ जब्बड़ बंगला। मोर करा तो येला ले बर पैसा नहीं है। अउ ये जनम म घलो नहीं हो सकय। अरे, ये कैसा पगला जैसे बात करता है? अरे, मुझे पैसा कौन मांगता है? अरे, ससुर के तरफ से तुम लोगों का गिफ्ट है। आय? कोन ससुर? अउ काखर ससुर के तरफ से? अरे, मैं ससुर। मोर दामाद कलाकार भोला रसिया ला गिफ्ट दिए जाथे। अरे, अरे, बाहर क्यों खड़ा है बाबा? अंदर आओ ना। अरे, आओ, आओ, अंदर आओ। अरे आओ भोला रसिया। अरे भोला, ये तुम्हारा बंगला है। अरे बेटा, पसंद आया कि नहीं? पर सेठ जी, हाँ? आपके बेटी के बिहाव कब होइस हे? होय नहीं, होही। होही, एक महीना बाद के मुहूर्त निकाले हंव। मतलब एडवांस म दहेज ला दे दव? हाँ, भोला, तोला ये बंगला पसंद है ना? मोला पसंद है। हैं? मतलब मोला पसंद है, त भोला भाईना ला भी पसंद है। सेठ जी, हाँ? आपके एकाध झिन अउ बेटी है का? लोला, अपन औकात में रह के बात कर। अरे ऐसा करो ना, अरे अपना सामान वामान धर के घर में आ जाओ ना। अरे अपना ही घर है ना। सेठ जी, हैं? आप मोर जइसे छोटे कलाकार ला अतका मान सम्मान देथव, अतका करे हव मोर बर, मैं आपके एहसान ला कैसे उतारूं? अरे भोला बेटा, कैसे एहसान का बात करता है? अरे एहसान का बात करता है ना भोला, तो एक वचन दे दे मेरे को। मोर बेटी के आंखी ले आंसू नहीं निकलना चाहिए। हैं? बेटी? अरे मैं स्टूडियो जात हूँ ना, भोला बेटा ला बंगला दिखा दे। सेठ जी, पापा। महूं आत हंव। लगे रहो भाईना। नैना जी। नैना जी नहीं, बस नैना। नैना, फिर से एक बार सोच ले। मोला अइसे लगथे कि मैं तोर लायक नहीं हंव। अउ वइसे भी, तैं मोर बारे में आखिर जानथस का? भोला जी, मोला कुछ सोचे अउ समझे के जरूरत नहीं है। मोला बस आप एक बात बताओ, आपके दिल में मोर बर जगह है कि नहीं? ठीक है, अगर तोर दिल में मोर बर कोनो जगह नहीं है, तो मैं जी के का करहूं? मैं आत्महत्या कर लूं। नैना। मया के सुर बांध ले, बाहा म जोड़ी छांद ले, तराना कोई छेड़ दे, हिरदय के धुक धुक साज मा। मया के सुर बांध ले, बाहा म जोड़ी छांद ले, तराना कोई छेड़ दे, हिरदय के धुक धुक साज मा। मया के सुर बांध ले। मांग सितारा मोर सजना, हर दिल प्यारा मोर सजना। मांग सितारा मोर सजना, हर दिल प्यारा मोर सजना। मन मात गे, दिल हार गे, तोर मीठ मीठ बैना मा। मन मात गे, दिल हार गे, तोर मीठ मीठ बैना मा। मया के सुर बांध ले। लहर उठथे मोर तन मा, मया के सुर बांध ले, बाहा म जोड़ी छांद ले, तराना कोई छेड़ दे, हिरदय के धुक धुक साज मा। मया के सुर बांध ले, मया के सुर बांध ले, मया के सुर बांध ले। एक बार अउ सोच लो सेठ जी, बहुत बड़ गलती करत हव। बंगला ल दे देव, चलो ठीक हे, फेर बेटी ल मत दव। अरे वो भिखमंगा ओकर कदर नइ कर सकय। अरे मंजे छोटे, अरे जो मैं सोच सकत हंव, ओला तैं कभी नइ सोच सकय। अरे बाबा, पड़न दिन मोर खेल ला देखबे। मोला कुछ समझ में नहीं आथे यार, ये सेठ हा का खेल करत हे? बड़ तिगड़मी आदमी हे सेठ हा। कुछ सोच यार, अब कुछ नया आइटम पेश करे के टेम आ गे हे। कुछ कर यार, कुछ कर। मोर तैयारी हो चुके हे महाराज। मोला डाउट हे कि सगाई के बाद पावर ऑफ अटर्नी ओ भिखारी भोला ला झन दे दय। अउ कहूं ओला दे दिस, त मोर सबो प्लानिंग चौपट हो जाही। अउ कहूं अइसन कर दिस, त ओखर बेटी ल उठवाए के अलावा मोर मेर कुछ चारा नइ रही। चार छह गुंडा मन ला काम सौंप चुके हंव। ओखर बेटी नैना ऊपर नजर रखे हे। वाह, वाह भाई वाह, का सोचे हस यार, तोला तो ये शहर के डॉन होना चाहिए। का करंव महाराज, मोला ये बूजा सेठ ह नौकरी दे दिस, नहीं तो हो ही जाए रहितेंव। वाह, वाह, मजा आ गई। तालियां, तालियां। मंजे आज खुशी के मौका में एक ठन और घोषणा करना चाहता हूँ बाबा मैं। ये मोर दामाद भोला रसिया के नाम से मैं पावर ऑफ अटर्नी करना चाहता हूँ ना। ऐसा कि अगला महीना एक महीना के लिए मैं अपन बेटी नैना के संग अमेरिका जात हंव, हैं? हाँ। अरे ओकर बाद मोर काम कोन संभाली? अरे मोर दामाद, मोर दामाद भोला संभाली ना। अरे अमेरिका से वापस आने के बाद बड़े धूमधाम से दोनों का शादी करेगा ना। तालियां, तालियां। आखिर वही होइस जेकर डर रहिस हे। साला सेठ ओ भोकवा ला सबो राजपाट सौंप दिस। महूं अपन काम गुंडा मन ला सौंप चुके हंव। आज नैना घर नइ पहुंचय, ओ मोर अड्डा म पहुंचही। बहुत दुष्ट हस रे, तैं तो रावण ला भी पीछे छोड़ दे हस। का भाई ना, का होगे? यार लोला, मोला ये सब ठीक नइ लगत हे यार। काबर भाई ना, अतका सुंदर लड़की तोर जिंदगी में आए हे, हैं? अतका बड़ कारोबार के तैं मालिक बनत हस, अब का के चिंता, अब का के फिकर? यार मोर जिंदगी के नवा शुरुआत होत हे, अउ अइसन समय में मोर माँ मोर साथ नइ हे, ये मोला अच्छा कइसे लग सकत हे? अरे बस, अतका किन बात हे। एक काम कर, तैं माँ के पता मोला दे, मैं काली जाहूँ, माँ ला लेके आ जाहूँ, बात खतम। चल, टेंशन मत ले। भोला, तैं आराम कर, हाँ? काली मिलथन। काबर? अंदर नइ आस का? ए हा तोरो तो घर हे। नहीं, अभी नहीं। मैं ये घर के अंदर एक महीना बाद आहूँ, शादी के बाद। हाँ। काबर? एक महीना से थोड़ा जल्दी नहीं हो सकेगा? मोला तो तोर ले ज्यादा जल्दी हे। हाँ? फिर पापा के साथ विदेश भी जाना हे। अच्छा सुनो, काली ना मोला शॉपिंग जाना हे, बहुत जरूरी हे। तैं मोर संग पूरा दिन रहिबे, ठीक हे? पक्का। कल पूरा ऑफिस के काम कैंसिल। पूरा दिन मैडम जी के साथ। ओके। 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 बाय। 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 ये पिला। भोला। आ, भोला, तोर से मिले बर ना भीतरी में कोनो माता राम हा बइठे हे। मोर से मिले बर? हाँ। लेकिन यहाँ शहर में तो मोर कोनो लागमानी नहीं है। त मोर से मिले बर कोनो काबर आही? मोला का मालूम भाई ना, चल के देख ले। ये देख। भोला, भोला बेटा, भोला। पाँव परत हूँ, खुशी रह बेटा। ते कैसे हस माँ? मैं बने हूँ बेटा, तैं कैसे हस रे? शहर म आके अपन माँ ला भुला गेस। मैं तोला कैसे भुला सकत हूँ माँ? मैं तो तोला ले बर गाँव आहूँ सोचतेच रहे हूँ। पर माँ, ये बबा कोन हे? ए देवता ह तोर जिनगी ला लहुटाए बर आहे बेटा। मोर जिनगी ला लहुटाए बर? मैं समझेंव नहीं माँ। हाँ, तोर जिनगी ला लहुटाए बर। ओ कोती देख। सा रे सा, सा रे सा, सा रे सा, सा रे सा, रे ग रे, रे ग रे, रे ग रे, रे ग रे, प नी प, प नी प, प नी प, प नी प, म प म, म प म, म प म, म प म। सा रे सा, सा रे सा, सा रे सा, सा रे सा, रे ग रे, रे ग रे, रे ग रे, रे ग रे, प नी प, प नी प, प नी प, प नी प, म प म, म प म, म प म, म प म। पापा, पापा। अच्छा बेटा, तोर का नाम हे? गणेश। अउ मैं कोन आंव? मोर पापा। हैं? हाँ? बाबूजी, मैं आपके ये उपकार कैसे करके उतारहूँ? नहीं बेटा, ये सब भगवान की लीला है। फिर ये सब होइस कैसे? आपके प्रोग्राम में जाए के बाद वो भवानी घर आए रहिस। ओकर बाद मैं नदिया गेंव लकड़ी लाने बर। उहां देखेंव, बेटी ह बेहोश पड़े रिहिस। तहन फिर मैं ओला अपन घर लेके आएंव, ओकर इलाज पानी करेंव। मुड़ी म एला चोट लगे रिहिस हे, तेकर सेती ये अपन याददाश्त खो दे रिहिस। बाद में पता चलिस ये अकेल्ला नइ हे, एकर भीतर म एक जान अउ पलत रिहिस। मोरो दुनिया म कोई नइ हे, अउ एला बेटी बना के अपन घर म रखेंव। कुछ महीना बाद बेटी के साथ मोला नाती घलो मिल गे, अउ मैं ह इही ला अपन संसार बना ले रहेंव। फेर भगवान के खेल भगवान ही जानथे। एक दिन पानी भरे बर नदिया गिस, फेर पथरा में गोड़ ह फिसल गे, पूरा मुड़ी लहू लुहान हो गे, वो बेहोश हो गे। ओला मैं अपन घर लेके आएंव। जब ओला होश आइस, त पुराना जिनगी ओला पूरा याद आ गे। फिर एला छोड़े बर तुंहर घर गेन, फिर तोला खोजत खोजत इहां आ गेन। बबा, आप तो मोर बर देवता बरोबर हो। तोर ये उपकार के बदला मैं कैसे चुकाहूं? बाबा, आज ले तैं हमर साथ इही घर में रह। नहीं बेटा, बाप तो बेटी के घर के पानी नहीं पिए। बाबूजी, अपन बेटी ला अपन सेवा के मौका नहीं दुहू? कभू कभू ये गरीब बाप के घर भी आ जाया करो। अच्छा, मैं चलत हूँ। जय राम जी की। जय राम। बेटा, ए बाबू कोन ए? माँ, ये लोला ए, मोर संगवारी ए। एखर अउ मोर किस्मत जइसे एके संग लिखाय हे। पाँव परत हों माँ गो। खुशी रह बेटा। लोला, ये तोर भौजी ए अउ ये तोर भतीजा ए। राम राम भौजी। ए भोला, तोर से थोड़ा सा जरूरी बात करना है। माँ, तुमन जल्दी से कुछु खावव अउ आराम करव। मैं एखर से कुछु बात करके आत हूँ। चल। चल। का बात है? खुश तो बड़ा होबे, भौजी अउ लइका ला देख के। हाँ यार, अतका साल बाद भगवान के आशीर्वाद से मोला खुश होए के मौका मिले हे, त खुश नहीं होहूँ? फेर तोर ये खुशी आज रात भर के हे, काली जब नैना ला पता लगही तब? काली काबर? अभी ओला फोन करके सब साफ-साफ बता देथन। अरे रे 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 रे, ये का करत हस यार तैं, हैं? थोड़ा सा तो दिमाग ले सोच कि नैना हा कतका जिद्दी हे। अगर नैना ला पता लग गिस कि तैं पहिली ले शादीशुदा हस, या तो तोला गोली मार दिही, या भौजी ला गोली मार दिही, नहीं ते खुदेच मर जाही। काखरो ना काखरो मौत निश्चित हे भोला। ये तो मैं सोचे नहीं रहेंव यार, अब कइसे करबो? हाय, काली बिहिनिया ना मैं माँ अउ भौजी ला लेके गांव चल दुहूं, अउ दू-तीन दिन बाद जब नैना विदेश चल दिही, तब बुला लेबो ओला। कइसे भोला? ठीक कहे मोला। वाह रे लोला, चल। चल। अरे, आप मन अतिक जल्दी तैयार होके कहाँ जात हव? मोर एक बहुत जरूरी रिकॉर्डिंग हे, मैं स्टूडियो जात हंव अउ तुहू मन जल्दी तैयार हो जाहू। लोला तुमन ला गांव म छोड़ दिही। गांव? हमन गांव काबर जाबो? का हे, मोर कंपनी के मालिक तीन-चार दिन बर विदेश जात हे अउ पूरा ऑफिस के जिम्मेदारी मोर ऊपर हे। मैं उही म बिजी रहिहूं, तुमन ला समय दे नहीं पाहूं। हाँ। त मैं ये कहत रहेंव कि तुमन गांव चल देतेव, तीन-चार दिन बाद फेर बुला लूहूं। रुक जाओ, अभी तो मैं तोला ठीक से देखे नहीं हूँ, तोर से बात नहीं करे हूँ अउ तोर से प्यार भी नहीं करे हूँ। त कोन से मार मैं तोला देखे हूँ या तोर से बात कर पाए हूँ? महूँ तो मया नहीं करे हूँ तोला, महूँ ल जाए के मन नहीं करत हे। फेर का करबे, मजबूरी हे ना। अउ तीन-चार दिन म तुमन बोर घलो हो जाहू। ठीक हे, ते अपन काम निपटा, हमन रायपुर घूम लेबो। त ठीक हे, मैं लोला ला बोल दुहूँ, तुमन ला जहाँ-जहाँ जाना हे, तुमन ला उहाँ-उहाँ घुमा दिही, ठीक हे? ठीक हे। अच्छा चल, छोड़ मोला, देरी हो जाही, जात हूँ। जा। भौजी, ते भीतरी जा, मैं गाड़ी ला पार्किंग में लगा के आत हूँ। ठीक हे भैया। नैना, तैं जा, मैं गाड़ी पार्क करके आत हूँ। हाँ। हाँ? हैं? रंग रसिया, रंग रसिया। बाँच गेंव ददा। एमन इहाँ एसबी बाजार कहाँ आ गे? अउ ये लोला घलो मोला बिना बताए कुछ भी काम करथे। लोला? हाँ भोला भाई ना, का होगे? अरे का होगे के नाती? अबे तैं ये बता मोला कि तैं पार्वती मन ला लेके ये एसबी बाजार काबर आए होबे? अरे भाई ना, भौजी ह बोलिस गणेश अउ माँ बर कपड़ा लेना हे कहिके, त मैं इहाँ ले आनेंव। अरे वो सब ठीक हे, तैं ये बता तैं कहाँ हस? मैं रसगुल्ला, मलाई चाप, रसमलाई अउ रबड़ी ला देखत हंव। अरे ये सब ला छोड़, अउ तैं जल्दी से आ जा। अउ सुन ना, इमन ला अउ कहूँ लेके जा, काबर कि नैना मोर साथ इहाँ शॉपिंग करे बर आए हे। ये दादा, हो गे फड्डा, आवत हंव। जल्दी आ। Sorry, sorry, sorry. हे, भौजी, तैं कहाँ चले रहेस? मैं तोला कब ले ढूंढत हंव। मैं तो एतीच हंव, ओती कप प्लेट देखे बर जात हंव। ओती कप प्लेट? नहीं, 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 तैं ओती मत जाबे, ओती जाबे त विस्फोट हो जाही। विस्फोट? का मतलब? अब विस्फोट मतलब पैसा, पैसा, पैसा वेस्ट हो जाही भौजी। का हे ना, यहाँ बहुत महंगा हे, सामान बहुत महंगा हे। मैं चल तोला दूसर दुकान लेके जात हंव, वहाँ ना अच्छा सामान हे, सस्ता सस्ता सामान हे। मैं एतीच ले लुहूँ, यहाँ सुंदर सुंदर कप प्लेट हे। अरे भौजी, ये भोला भाई ना कहाँ हे? हेलो, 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 ओ मैडम, ये अपन पर्स भूल के जात रहेव। Oh my God, thank you so much. देख लो, सब ठीक तो है ना? अरे, क्या बात कर रही हो आप? आपने मेरा पर्स लौटाया है। मैं आपकी ईमानदारी का अपमान नहीं कर सकती हूँ। पता है, इसके अंदर 10 लाख रुपए थे। आपने लौटा के मुझ पे एहसान किया है। जानथस बहिनी, हमर गांव में ना, हाँ? दूसर के धन माटी बराबर रहिथे। अच्छा? का करंव? त 10 लाख का हे, हमन तो गांव। हेलो, भोला भाई ना। हेलो, हाँ। कहाँ हस तैं? अरे मैं तो ये साबुन सोडा हे तेन मेरन हंव, तैं दिखत नइ हस यार। अरे जल्दी एती आ। अरे तैं कहाँ हस तेला त पहिली बता मोला। मैं ना ये कप प्लेट धराए ना, वही मेर हंव। अरे यार, एखर मतलब तैं ओमन ला अभी तक लेके गे नइ हस? अरे का बतांव भोला भाई ना, माचिस के तीली अउ बारूद के ढेर, दोनों आपस में टकरात हे। तैं कहना का चाहत हस बे? अरे पार्वती भौजी अउ नैना भौजी दुनों एक संगरा हंस हंस के गोठियात हे। का बात करत हस? कहाँ हे? अरे भाई ना, ओती ओती, ओ देख, ओ देख। एमन तो दुनों झन बात करत हे यार। करम फाट गे, अब कइसे होही? फटही अउ बजही। का फटही अउ का बजही बे? तोर गाना के सुर फटही अउ मोर ढोलक के ताल बजही। एक काम कर ना, तैं दुनों झन ला अलग कर ना। मैं नइ जांव भाई, ए भाई ना, मैं नइ जांव, ए भाई ना, मैं नइ जांव, ए मैं नइ जांव। तैं मोर भोला, मोर तोप के गोला। अरे लोला जी, आप यहाँ क्या कर रहे हैं? भौजी, भौजी, घुमाए बर लाए हंव, खरीदारी करे बर। बहिनी, तोर भौजी हे? हाँ, हाँ, मोर भौजी हे, हाँ? मोर भौजी हे। काली आइस ना गाँव ले, हाँ। तो बोलिस, "घुमा दो, हाँ। घुमा दो, घुमा दो।" भौजी, खरीदारी हो गे। चल हाँ, भौजी, हाँ। चल, चल, अच्छा चल। बहिनी, अब तो जान पहचान भी होगे, मुलाकात भी होगे। हाँ, हाँ, अब मिलत रहिबो ना। ठीक है, मिलते रहेंगे। ठीक है। नैना जी, मैं भौजी ला ना काली घर लेके आहूँ। हैं? हाँ, ठीक है भौजी, ठीक है, चलो, बाय। चलो, चलो, ठीक है, जय जगन्नाथ। रंग रसिया। चीनी नहीं, जापानी नहीं, बात मान ले पाकिस्तानी नहीं। चीनी नहीं, जापानी नहीं, बात मान ले पाकिस्तानी नहीं। छत्तीसगढ़िया के, चार भटिया के ले ले सेवाद रानी। ए, सुन ले गोरी नखरा वाले, सुन ले गोरी नखरा वाली, चीनी नहीं, जापानी नहीं, बात मान ले पाकिस्तानी नहीं। हाँ, नैन मटक्का मा दिल ह मोर बिछल गे, तोरे आए ले मोर किस्मत उछल गे। रंग रसिया राजा, मोर नैना मा समा जा, रंग रसिया राजा, मोर नैना मा समा जा। नैन मटक्का मा दिल ह मोर बिछल गे, तोरे आए ले मोर किस्मत उछल गे, तोर भरोसा मा। तोर भरोसा मा मोरे सुरताल रानी। सुन ले गोरी नखरा वाले, सुन ले गोरी नखरा वाले, सुन, सुन ले गोरी नखरा वाले, सुन ले गोरी नखरा वाली रे। हाँ, संग मा लगा लेना हवों भोला भाला मैं, सुरीली मया वाली तोर बिन बेताला मैं। रंग रसिया राजा, मोर नैना मा समा जा, रंग रसिया राजा, मोर नैना मा समा जा। डीजे के डिस्को नहीं तरी हरी ना ना ना, असली पिक्चर के तहीं मोर गाना, देहों तोहफा मा। देहों तोहफा मा इस्लामाबाद रानी। ए, सुन ले गोरी नखरा वाली, सुन ले गोरी नखरा वाली, चीनी नहीं, जापानी नहीं, बात मान ले पाकिस्तानी नहीं, छत्तीसगढ़िया के, चार भटिया के ले ले सेवाद रानी। आए। ए, तैं अपन काम कर। मोला जान दे। मोला समझावत हों ना। हट। सर, ये छत्तीसगढ़ के सिया राम का पोस्टर डिजाइन आ गया है, छपवा दूं क्या? ठीक है, दे दो। बे, चल हट। ए, बिना परमिशन के अंदर कइसे आएस अउ बइठ कइसे गेस? मोर नाम भवानी हे। मैं भोला रसिया के पता पूछे बर आए हंव। वो मोर रिश्तेदार हे। ओ, आप भोला के रिश्तेदार हो? अरे, तो आप भोला के रिश्तेदार हो, तो हमर आदरणीय हो। आराम से बैठो, आराम से। का लुहू, कुछ ठंडा गरम? कुछु नहीं चाही, बस जल्दी से ओकर पता बता दे। अरे, अतिक जल्दी का हे? पहले कुछ चाय समोसा तो ले लो। अतेक कहत हस ना, तो मंगा ले चार प्लेट समोसा। चार प्लेट? हाँ, तीन झन बाहर बैठे हे। वइसे भोला के संग आपके का रिश्ता हे? भोला मोर गुरु भाई हे अउ साढ़ू घलोक हे। गुरु भाई हे, साढ़ू भी हे, फेर ओकर तो बिहाव नइ होय। अरे झूठ बोलत होही, ओकर बिहाव हो गे हे अउ साले के लइका घलोक हे। ओहा मोला साला मानथे अउ मैं ह ओला साढ़ू मानथंव। आय? मोला तो अभी भी समझ में नइ आत हे। अब का बतावंव साहेब, मोर गुरु के बेटी संग मोर बिहाव होवइया रहिस, साले ह ओला जबरदस्ती लेके भाग गे। साले मोरो जान ला ले गे, बहुत कमीना हे। तोर ला मतलब? आप मन के संग भी? हव भाई, मोर होवइया बाई ला अपन मया के जाल में फंसा के घूमत हे। आज ले हम दूनों दोस्त अउ दूनों मिलके ओखर वाट लगा देबो। अरे पहली ओकर पता तो बता दे यार। बतात हंव। अच्छा नैना, काली मिलथन। कइसे? आज मोला अंदर नइ बुलात हस? हमला कोनो पागल कुकुर काटे हे, धन मोर जातरी आए हे। का होगे? नहीं, कहीं नहीं, मैं ये कहत रहेंव। तैं शादी के पहिली हमर घर आबे, लोगन का कहीं बता, हैं? मैं नइ चाहंव कि मोर सेती तोर कोई बदनामी हो। शादी के बाद तो तोला इही घर में गृह प्रवेश करना हे भाई। अब जा, अब जा, देरी होही। अरे, भगावत काबर हस? एक पप्पी दे ना। अच्छा ले ले। नहीं, नहीं, नहीं। शादी के पहिली पप्पी पाप हे, अइसे नहीं हो सके। पाप वाप कुछ नहीं, एक पप्पी दे ना। अरे त समझस काबर नहीं, कोनो देख लिही त। देख। कोन देख लिही? अरे लोला, लोला देख लिही त का सोचही बता। अच्छा सुन, मैं ना तोला कल ससन भर पप्पी दे दूहूं, तैं अभी तो जा। अच्छा ठीक हे, अभी मैं जात हंव, फेर काली पप्पी देबे, हाँ? पक्का, गऊ, ईमान से, दाई कसम, भगवान कसम, धरती कसम, आसमान कसम, तैं अभी जा दाई, जा महमाई। ओके। पाँव परत हंव। हाँ, हाँ। आ गे हो? कोन रहिस? मालकिन, मालिक आ रहिस मोला छोड़े बर। त भीतर काबर नी बुलाएस? चाय वाय पी के जातिस। भारी तोला खवाए पियाए के परे हे। अरे जौन खवाना तेन मोला खवा देना। कोनो देख लिही ना, अभी तो पूरा रात पड़े हे। तो चल ना, खाए पिए के तैयारी करथन। चल। चला, कुछ समझ में आइस? सब समझ में आत हे गुरु, ओह तो कथरी ओढ़ के घीव खात हे। अच्छा, पार्वती पहुंच गे? देखत का हस गुरु, चल भोला ल मारथन अउ भौजी ल उठा ले जथन। अरे बेटा, पहिली के मार भुला गेस का? अभी नहीं, काली जब चल दिही तब जाबो। चल। भोला भइना, ओ भोला भइना। का होगे भइया, अतेक काबर चिल्लावत हव? पाँव परत हंव भौजी, ओ काय ना, मालिक के बार-बार फोन आवत हे, अउ भोला भइना के फोन बंद बतात हे। काय कि मालिक कल विदेश जाने वाला हे, स्टूडियो में बहुत काम हे, जल्दी बुलाए हे। अच्छा। अरे आ गेव ना यार, चलत हन। अउ हाँ पार्वती, तैं आज मोला बहुत अकन काम हे, त लोला मोर साथ में जाही। अच्छा। नवा शहर हे, तुमन एती ओती घूमे बर झन जाहू। हाँ। चल लोला। चल भइना, कहाँ रे? अतका फोन करत हंव, नैना के चार घांव फोन आगे हे। हैं? हाँ? वो तुरंत बुलाथे तोला। एक काम कर, तैं मोला स्टूडियो छोड़ दे अउ तैं ह नैना के पास चले जा। नहीं, देख, मोला पहिली नैना के पास छोड़, ओखर बाद गाड़ी लेके स्टूडियो चल देबे। ठीक हे, चल। अरे बेटा, कितना नाश्ता कराएगा? अरे बेटा, हो गया ना? ये लो। अरे मंजे छोटे, अरे बिहनिया बिहनिया हमार घर में। अरे बाबा आ गया है तो नाश्ता कर ले। अरे आजा आजा। सिर्फ नाश्ता? का मालिक, मैं तो जीवन भर ये घर मा नाश्ता, लंच, डिनर करे के सोचे रहेंव। अरे, अरे बाबू छोटे, का मतलब? अरे कैसा बात करता है? अरे क्या मतलब? अरे बाबू, ये मन कौन? कौन है? ये मन, ये मन बराती हे। हैं? अउ मैं दूल्हा हंव। का? अउ दुल्हन तोर बेटी हे। ए, अपन औकात में रहकर बात कर। पापा, मैं पुलिस ला फोन करत हंव। हाँ। ए, छोड़ मोर हाथ। हैं? हाँ? पापा! अरे मेरा बेटी को छोड़ ना। सेठ जी, एला छोड़ दूं, लेकिन भोला ला फोन करके बोल कि पावर ऑफ अटर्नी मोर नाम करे। नहीं पापा, भोला ला फोन मत करहू। ये कुकुर कुछु नहीं कर सके। जाने मन, मोर एहसान मान, मैं तोला वो दगाबाज भोला ले बचावत हंव। तोला ओखर जिंदगी के बारे म कुछ नहीं मालूम हे। ओखर पत्नी हे अउ एक बेटा घलो हे। झूठ, झूठ बोलत हस तैं। मोला अउ मोर प्रॉपर्टी ला हथियाए बर झूठ बोलत हे ये। मोला झूठ बोले के कोनो मतलब नहीं हे। मैं तो तोला बंदूक के नोक म उठा के ले जातेंव। जब भोला पावर ऑफ अटर्नी लेके आही, त तोला खुदे पता चल जाही। हाँ मालिक, तोला ये बताए के जरूरत नहीं हे। अगर तैं पुलिस ल कुछ बोलबे, त तोर बेटी के जान अउ इज्जत दोनों जाही। चल, छोड़, चल। छोड़। पार्वती। हाँ? तैं यहाँ भी आ गेस? एक घांव मोर जिंदगी के सत्यानाश करे के बाद अब का ले बर आए हस? पार्वती, मोला माफ कर दे। मोर कारण तोर जिंदगी बर्बाद होइस, मोर करन तैं काल के गाल में चल दे रहेस, अउ मोर करन तैं भोला ले बिछड़ गे रहेस। तैं का सोचथस, रो रो के माफी मांगहूं? नहीं, मैं आज भी तोला पाना चाहत हंव। बेशरम नकटा, तोला थोरको लाज लगथे? शादीशुदा एक लइका के महतारी ऊपर नजर गड़ाए हस बेर्रा। ए डोकरे, हव, मैं बेशरम, नकटा अउ बेर्रा, अउ तोर बेटा हरिश्चंद्र के औलाद हे। तोर बेटा मोर पार्वती ला धोखा देवत हे, अउ तैं जानथस, तोर बेटा यहाँ अपन मालिक के बेटी ला मया में फंसा के सगाई घलो कर डारे। आज शादी करइया हे, मालूम तोला? तैं झूठ बोलत हस। मोर भोला अइसन नइ कर सके। मैं सच कहत हंव पार्वती, इही कारण तोला ओकर चुंगल से छुड़ाए बर आए हंव। चल मोर संग। मैं तोर असन लबरा चंडाल ऊपर भरोसा नइ करंव, मैं नइ जांव। जाए बर तोला पड़ही। प्रेम से नहीं, जबरदस्ती लेके जाहूं। नहीं, छोड़। चल। नैना? सुंदरानी जी? सुंदरानी जी? सुंदरानी जी, का होगे? अरे भोला बेटा, वो छोटे मोला मार के मोर बेटी ला लेके भाग गे। वो पूरा जमीन जायदाद अपन नाम करवाना चाहत हे, पावर ऑफ अटॉर्नी घलो चाहत हे। भोला, मोर बेटी ला बचा ले। आप चिंता मत करो सुंदरानी जी, मोर रहत ले नैना ला कुछ नहीं हो सके। हेलो। हेलो मिस्टर रसिया, तोला तो पता चल ही गे होही ना, नैना मोर मेर हवय कहिके। मैनेजर, अगर नैना के आंखी से एक बूंद भी आंसू गिरिस ना, तो तोर पूरा जिंदगी ओमा बोहा जही। फालतू के डायलॉग बाजी मत कर। पावर ऑफ अटॉर्नी के कागज लेके मोर तीर आ। तोर बर एक सरप्राइज रखे हंव। त सिर्फ मोला ये बता कि आना कहाँ हे? फोकट पारा। हाँ भोला भाई ना। लोला। हाँ। तोर कार के डैशबोर्ड में पावर ऑफ अटॉर्नी के कागज होही। हाँ, हाँ, डैशबोर्ड में रखे हे। ओला लेके तुरंत तैं फोकट पारा के वेयर हाउस में आ जाबे। का होगे भाई ना? अरे अभी कुछ मत पूछ, बाद में बताहूं। तैं तुरंत ओला लेके आ। अच्छा, ठीक हे, आत हंव। टुरा नइ जाने रे नइ जाने, बोली टोली मया के। टुरा नइ जाने रे नइ जाने, बोली टोली मया के। छोटे, छोटे देखबे, ये सुंदरानी के प्रॉपर्टी कंपनी ना हमर हो जाही, हमर। अरे छोटे, ये भवानी नहीं दिखत हे, कहाँ चल दे हे? आ जाही, आ जाही गुरुजी, आ जाही। वो मोरे कस बहुत बड़े हरामी हे। आ जाही। ले, नाम ले लो, हाजिर होगे। छोड़ मोला, छोड़। एला बांध दे। हाँ भैया। चल। छोड़, छोड़ मोला। अरे छोटे भैया, अब तोर काम के चीज तोला मिल गे, अब मोर काम के चीज मोला मिल गे। अब यहाँ रुके के का मतलब? अरे गदाधारी भीम, मोरो भी तो ख्याल रखो। तुम दोनों झिन ला तुम्हर काम के चीज मिल गे, लेकिन मोर का होही? मोर चीज तो अभी बाकी हे। अरे भोला हा पावर ऑफ अटॉर्नी के कागज धर के आवत होही। हाँ। ओला आन दे, ओला ठिकाना लगा देबो। हाँ। ओकर बाद अपन अपन आइटम ल धर के अपन अपन रद्दा चल देबो। अरे, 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 का करे पटा रे? अरे भोला ला बोला डाले। अरे का जरूरत रहिस? अरे गदाधारी भीम, जब तक ये दोनों झिन हमर पास हे, हमर कोई कुछ नहीं बिगाड़ सके। आवव हीरो, आवव। मोर कागज लाने हस? नैना कहाँ हे? वो देख। पट्टी खोल दे रे। ए, पार्वती, पट्टी ला खोल दे रे। अरे बहिनी, तैं इहाँ? हाँ बहिनी, फिर तोला एती काबर लाए? नइ जानों बहिनी। ए भोला, अब छुपे से का मतलब हे? तोर होवइया पत्नी अउ तोर बिहाता पत्नी, दूनों झन ए मेर हे। आ, आ जा, आ, आ, आ। नहीं, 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 नहीं यार। ए जी, ए कमीना मोला एती जबरदस्ती धर के लाए हे। एला छोड़बे झन। भोला, ए मैनेजर मोर अउ मोर प्रॉपर्टी ऊपर नजर गड़ियाए हे। तैं अइसे मार के सात जनम तक एखर पीढ़ी भीख मांगत रहे। तैं भोला काबर बोलेस? भोला मोर पति ए। भोला मोर हे, मोर होवइया पति देव हे। ए, झगड़ा झन करव। तुम दोनों ला धोखा देवइया एके झन हे, वो हे भोला। का? पार्वती, नैना, मोला माफ कर दव, एमा मोर कोई गलती नइ हे, गौकी। गलती नइ हे? एक घाव मोर हाथ खोलन दे, फिर तोला बतावत हंव। ए भइया, मोर हाथ खोल तो। हाँ। हट! ओकर हाथ ला खोल, अउ मद्रासी होटल के बिरयानी लाके खिला, भाग इहाँ से। अरे, तुम्हर मन के इमोशनल ड्रामा बंद करो। मोर पावर ऑफ अटॉर्नी के कागज अभी तक कइसे नइ आइस? कागज मोर पास हे, आ गया। चारों कोती गुंडा मन खड़े हे। ये बुआ गो, हीरोइन मन के हाथ भी बंधे हे। हीरो ह चुपचाप खड़े हे। कोनो फिल्म के क्लाइमेक्स सीन टाइप के लगत हे। अबे, क्लाइमेक्स सीन टाइप नहीं, हाँ। क्लाइमेक्स ही चलत हे। हाँ। दे पेपर। हाँ, ठीक हे, सब पेपर ठीक हे, देख ले, देख ले। ए, तोर कागज मिल गे ना? अब छोड़ दे मोर पार्वती अउ नैना ला। अबे ए भोला, मैं पार्वती ला छोड़े बर नइ लाने हंव। अरे चल, चल, चल पार्वती, चल। छोड़। अरे, हाँ, चल, चल। भवानी! अरे मोर भोला भाई ला बचा लो कोनो। अरे कोनो तो बचाओ मोर भाई ला रे। ए भौजी, ए भौजी देख ना, ए भौजी देख ना, भोला भैया ला मारत हे भौजी। देख, तोर सुहाग ला मारत हे भौजी, अपन नारी शक्ति ले जगा, ओला बचा ले भौजी, ओला बचा ले, प्लीज भौजी। मोला ओखर से कोनो मतलब नहीं हे। अरे, कम से कम तैं तो बचा ले, तैं तो होवइया भौजी हस ना। का बोलेस? अरे मतलब, तैं भौजी हस, ये होवइया भौजी हे ना। बोलेस? अरे मोर माँ, तुमन दोनों भौजी हो, मैं भजिया हूँ। अब तो बचा लो मोर दाई हो, बचा लो दाई हो ओला। मोर पति ला मारबे, चल एती। मोर भोला ला मारबे। अरे, अरे, का करत हस? चल भाग यहाँ ले। हाँ। का भाई ना, तैं ये मेर का करत हस? आय, तैं तो फिल्म के हीरो हस, जा ओमन ला मार। अरे वोती देख। तोर सत्यानाश होही रे, रोगहा नहीं तो। मोर पूरा गुस्सा ला उंखरे ऊपर उतारत हे, बैरी मन ऊपर। कहूँ मोला पाए रहितिन त मोरो ही दुर्गति करे रहितिन बइहा। अरे भाई ना, ओ भारतीय नारी हे, सब पर भारी हे, पर तोला बड़ प्यारी हे, कुछ नहीं करे। जा, मोर हीरो, कर दे सबला जीरो। ए, बैठ। सा, रे, ग, म, प ध नी। नि सा, नि सा, नि सा, नि सा, नि सा, नि सा। ये पार्वती मोर नहीं होइस, मैं तोरो होन नहीं दूं। अभीचे एला खतम करत हंव। ए, ला, ए, ला। ए, दे, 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 ये पड़े। ले जा, ले जा, ले जा। ए, सब कचरा साफ कर, सब कचरा। बहुत बड़े गायक हो। अरे, बहुत बड़े कलाकार हो। ले जाओ, ले जाओ। ए, हाँ। ले जाओ। बेटी, बोलता ठीक है ना? बोलो। बहिनी, भोला तोरेच हे। मैं तो सिर्फ भोला ले प्यार करे हंव, फेर भोला तोर हे। चलो पापा, चलो। बंधे रहे डोरी पीरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। जिनगी संवरही गढ़ही दुख सुख के लहरा मा, जिनगी संवरही गढ़ही दुख सुख के लहरा मा, मया सिरावे झन मीत के। बंधे रहे डोरी पीरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। बंधे रहे डोरी पीरीत के, टूटे झन साज सुर संगीत के। तही सिंगार मोर, तही मोर सिंदूर। कतका सुघर दिखे पाँव के तोर माहुर। हाय रे सुरीला सजन, मैं हाँ तोर सुरीली। सदा मैं बन के रहूं माथ के तोर टिकुली। जियरा तौरत हे मया के धार मा। खुशी हा बगरत हे मोर संसार मा। जाही। अरे, ना, ना, ना। माँ कसम, I love you. माँ कसम, I hate you.